नेवाः सः, नेवाः एफएम 106.6। भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया। नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1146 दँ विगया 2078 साल भाद्र 8 गते, 24 अगस्त 2021 मंगलबारया दिं खः। झी थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। अथे हे हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु बुखँ, ज्याझ्वः, अले नेवाः एफएमया लच्छि न्यंक स्वयम्भुइ न्ह्यानाच्वंगु मुला बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयादी फइ। थौं नं प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं नेवाः एफएमपाखें वयाच्वनागु दु जि सरस्वती महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रोबिन महर्जन, प्राविधिक कथं स्वयम्भुइ झायाः ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन। स्टुडियोय् नेवाः एफएमयागु स्टुडियोय् झायाः प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। म्हिगः झीसं सुदन महाराजयागु बाखं न्यनागु जुल। मनोहरा राजकुमारी अप्सरालिसें सुदन राजकुमारयागु नापलाःगु बाखं झीसं न्यनागु जुल। आः थौं थ्व हे बाखं, बाखं न्यनादीत, अले स्वयादीत सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंयागु मुला बाखं स्वीनिगू जन्म, बुद्ध जन्म मध्येयागु सुदन राजकुमारयागु बाखं। जल बताता उसको के न्याल? वो जल बताता उसको के न्याल? एकैछिन। व न्हिन्हि हायाः जल गन छ्वः धयाः न्यं जुया। बिहारीकलिकान्द्र शाक्यसिंह मुनीन्द्र परमित सुरसंघै सभ्यमान जनवर्गै कुवलयदल नेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भावित तस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ कमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमुनिकिरणै दोष सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतां मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता स्वस्थकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं सुरुत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं पिनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं पिनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं पिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। थनखनच्वंपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, सकल गुरुपिन्त वन्दना यासें शरण वसें थ्व म्हिगःयागु बाखनय् थौं सुधन राजकुमारयागु बाखं बाकी खुसें ब्वनामि। सुधन राजकुमारयागु बाखं झी दुहां वनाः सुधन राजकुमारं बिस्तारं थःगु पराक्रम क्यनाच्वंगु खः। आः झी बाखनय् दुहां वनी, बाखं ताय्‌कागु जुयाः लिपा सुथां थुके थुके वःगु अनुसारं झीसं थुके वःगु भगवानया दर्शन ज्ञानत खना। आः सुधन राजकुमारया मनोहरानी बिहा यानाः तसकं खुसि जुयाच्वन। क्वथाय् उलि आनन्द सुखं च्वन, ताःहाकः च्वन। अले सुधन राजकुमारं थःगु क्वथाय् दुने क्यनाः पराक्रमया खँ, थःपिनिगु न्हापाया खँ फुक्क कनाच्वन मनोहरानी। अले उपिं अन च्वंपिं प्रजापिं नं सकलें खुसि, दक्वं खुसि। तर छु जुयाच्वन धाःबलय् दुनुगलंनिसें भुवनय् सल्लाह जुयाच्वन। दुनुगलंनिसें राजाया ला थः म्ह्याय् अप्सरा, म्ह्याय् अप्सरा मनूतय् हर्षय् लात, ब्याहा नं लाकाः यंकाः सुधन राजकुमारयात बिहा यानादी। आः थ्व समस्या ला अनुभव ला। आः गय् याःसा गुकथं याःसा जी धकाः दुनुगलंनिसें भुवनय् इमि सल्लाह सल्ती जुयाच्वंगु जुल। वय्‌सं वनाः व मन्त्रीमण्डलसं धर्मवतीपुर नगरसं वनाः व नाप जुजु यानाः व थ्व राज्य सुद्धान्तं कयाः जिजि मनोहरा थनिं ब्वनाः हयेके धकं आज्ञा दय्‌कल। थथे दुनुगलंनिसें राजाया आज्ञा न्यनाः चतुर महाराजपनिसें बिन्ति यात, भो दुनुगलंनिसें राजा, थ्व नं थथे नं धनराजा छम्ह खनाः छलपोल ग्यानाः बिज्यायेमाल। जिपनि मदु ला, जिपनि प्यम्ह प्यम्ह कलकाय् दय्‌काः च्वनाम्ह राजा मखु ला, मानमति बुझय् यानं बुझय् मजुलसा संग्राम याये मखु ला, खनेसा नं संग्राम यानाः जुद्ध याये। धृतराष्ट्रया सैन्य गन्धर्व द्वलछि दु, थ्व विरूढक सैन्यया कुभाण्ड द्वलछि दु, विरूपाक्षया सैन्य नाग द्वलछि दु, वैष्णवया सैन्य राक्षस दक्ष लोक द्वलछि दु। थुथिनागु पिं सैन्य दक्वं मुनाः हा हा हुं ह्रीं काल फत यानाः व किलकिलामान शब्द यानाः धनराजानं नापं जुद्ध यानाच्वंगु बेलस थ्वसं धनराजाया चतुरंग बल सैन्य सिपाइँ सकलें भागा भाग जुयाः दुरु ब्वंसेंक बिस्युं वनी मखु ला धकं बिन्ति यात। थथे चतुर महाराजपनिसें बिन्ति याकगु न्यनाः व धर्मराजाया मनसं सत्य नं खः धकं भालपाः व पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो चतुर महाराजपनि, आः छपनि वनाः व गुगु कर्म यानाः नं उगुलि कर्म यानाः मनोहरा रानी थन ब्वनाः हयेमाल हुँ धकं आज्ञा बियाः थ्वत। थथे द्रुमराजाया आज्ञा न्यनाव चतुर्महाराजपनिसेनं बेला कयाव थःथः सैन्यगणपनिसेनं लिचकाव नाना प्रकारं संग्राम यानाव बाध्य थाकाव द्रुमभुवनं गमन यानाव धर्मवतीपुर स्वस्य गमन यानाव संग्राम यानाव थुकथनं गमन यानाव डमरु पर्वतसं थ्यंकल वल। च्वय् द्रुम किन्नर भुवनय्, किन्नर भुवन। स्वर्ग भुवनय् नं च्वय् किन्नर भुवन दु। अप्सरापिं, दाखना किन्नर धाइ, हला, अप्सरा स्वयां माला। अय्‌पिं व किन्नर भुवनय् द्रुम किन्नर राजा थः म्ह्याय् सुदन राजकुमारया ल्हातय् लात, ज्ञान तये मुल धकाः सिल। आः गय् याःसा थः म्ह्याय्‌यात फुत्के याना हये फइ? गय् याःसा जी, गुकथं याःसा जी धकाः इमिसं सल्लाह जुयाच्वन। चतुर महाराज धकाः नां जुयाच्वंपिं प्यम्ह, प्यंगू दिशायापिं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण। थज्याःपिं प्यम्ह प्यखें च्वंपिं इपिं राजापिं खः। इमि थःथः दिशाय् इमिसं राज चले यानाच्वंगु दु। झी आः थन भगवानपिन्थाय् तयातःगु दु, चतुर दिशायापिं राजापिं धकाः। हला, न्ह्यःने पूर्वय् धृतराष्ट्र, अले दक्षिण विरूढक, अले वैश्रवण, हला, अले उत्तरय् कुबेर। थज्याःपिं प्यम्ह चतुर महाराज। अपिं तसकं बल्लाः थःगु देशय्, थःगु उ दिशापति इमिसं राज चले यानाच्वनी। अज्याःपिं चतुर महाराजया बल काल व द्रुम किन्नर राजा। अपिं नाप सल्लाह यात, का थथे वनाः व सुदन राजकुमारपिं नाप ल्वाना जिल्ला, ख्याना जिल्ला, न्ह्यय्‌कां जिल्ला, अमित थन हयाः मनोहरानी थन ब्वना हये फय्‌के माल का, छु याये का, गय् याये धाःबलय् ज्यू ज्यू, छपिसं छुं हे धन्दा काये मज्याःम्ह थ्व मनोहरानी जिमिसं ब्वना हये, छपिनि म्ह्याय् मनोहरानी जिमिसं ब्वना हये। छुं हे धन्दा काये मं, मान मस्ति मानय् जूसा जि हे जिल, मानय् मजुल धाःसा जिपिं अन क्वहां वनाः व देशय् वनाः जिमिसं थःथःपिनिगु सैन्य सिपाइँ ज्वनाः वनाः इपिं नाप ल्वां वने। वैश्रवण नाप जिपिं ज्वनाः वने। यक्ष राक्षसत ज्वनाः वने। हला, कुबेरया सैन्य सिपाइँ धइपिं राक्षस दु, वैश्रवणत। राक्षस लोकपिं ज्वनाः वने। थुपिं दक्वं ज्वनाः वनाः ल्वां वनेबलय् व सुदन राजकुमार ला ल्वाये फइ मखु। जिमिसं थ्व नसां किलकिलायमान हा हा हुँ हुँ फत फत यानाः व तन्त्र मन्त्र उच्चारण, खड्ग ढाल, तरवार, धनुक बाण प्रयोग यानाः वया नाप ल्वां वनेबलय् ला व ला ल्वाये फइ मखु, ल्वाये मफइ ला। दूर भूमिइ बिस्युंनि, इमिसं तुरुन्त हे ब्वना हये। व छम्ह अय्‌म्ह सुदन राजकुमार, गुम्ह गुखः धनराजा, व मनुष्य नाप खनाः झी थःपिं द्यःपिं ग्याये माल। धन्दा काये मज्याःम्ह खः। छुं नं धन्दा काये मज्याःम्ह। जिपिं प्यम्ह वनाः थथे वनाः मनोहरायात ब्वना हये। का, जिपिं वने, जिमित बिदा ब्यु का। व द्रुम राजायात, द्रुम राजां का बा, थुलि छकः यानाबिज्याहुँ नि, जिगु कार्यखय् थुलि यानाबिज्याहुँ, छाय्‌धाःसा व अप्सरा किन्नरयात ब्वना हये माल धकाः उलि धायेवं ज्यू ज्यू का, जिपिं वने का नि धकाः बिदा कयाः अन चतुर महाराजपिं प्यम्ह हे छप्पँ जुयाः क्वहां वल। क्वहां वयाः धनराजाया देशय् धर्मवतीपुर धकाः देशय् वयाः डमरु पर्वत धकाः, डमरु थें व पर्वत दु। स्वर्गं क्वहां वयेबलय् न्हापा डमरु पर्वतय् लाइ। व डमरु पर्वतय् थ्यंकः वयाः, अपिं थ्यंकः वयाः इमिसं छु छु यायेमाःगु सल्लाह यानाः चिठी च्वयाः थ्व बेलस सुदन राजकुमारं पूर्व जन्मया खँ मनोहरायात कनाः बियात। हानं न्हापा न्हापा जुयावःपिं तथागतपनिगु खँ कनाः सुख आनन्दनं बिज्याक बेलस थ्व डमरु पर्वतसं चतुर महाराज सैन्य सिपाइँपनिसें नाना प्रकारं शस्त्र अस्त्र, तोमर, भिंडी, पाश, गदा, खड्ग, चक्र, त्रिशूल, बाण, परशु, पाश, अंकुश, ध्वज, प्रताप आदि ज्वनाः व नाना प्रकारं प्रयोग उच्चाटन यानाः संग्राम यायेत तयार जुयाच्वन। थुके सुदन राजकुमार ला तसकं खुसी जुयाः का स्व मनोहरा, आः छ नाप ब्याहा यानाः जक झी पूर्वजन्मय् झी न्हापाया निसें हे झीपिं थथे जुयाच्वनाच्वनापिं खः। आः जक थ्व जक जन्मय् मखु धाःसा भगवान बुद्धया जसोधरा, भगवान बुद्धया कलाः जुयाच्वंम्ह जसोधरा। व जसोधरा न्हापांनिसें जन्म जन्मया इपिं नाप नाप हे वयाच्वंगु। नाप नाप हे इपिं वयाच्वंगु। हला? व इपिं निम्ह नाप नाप वयाः लिपा जन्मय् छम्ह जसोधरा धकाः वल, छम्ह सिद्धार्थ राजकुमार। आः थुगु जन्मय् सुधन राजकुमार व मनोहरा धकाः वयाच्वंगु। अले वया खँ, पूर्व जन्मया खँ, न्हापायागु खँ, अले तथागतपिं, भगवानपिनिगु खँ, न्हापायापिं तथागत धाइ, हला, विपस्सी तथागत, विश्वम्भू, क्रकुच्छन्द, कनकमुनि, क्रकुच्छन्दक धकाः नां याच्वंपिं अय्‌पिं भगवानपिं तथागतपिनिगु खँ कनाः इपिं खुसि जुयाः आनन्द सुखं अन च्वंच्वंगु जुल। थुके डमरु पर्वतय् वयाः इपिं चतुर्महाराजपिसं कासा आः ल्वाये ल्वाये माली का थ्व नापं धकाः धयाः अनेक शस्त्र अस्त्र, न्हापा थें खः, शस्त्र अस्त्र द्यःपिनि ज्वनातयागु खड्ग हला, द्यःपिसं ज्वंसा धाइ नि मला। द्यःपिनिगु ज्वंसा, शंख, चक्र, हला, इमिसं द्यःपिसं शंख नं ज्वनातःगु खः, चक्र ज्वन, त्रिशूल ज्वन, परशु धा, परशु पाः ज्वनातःगु, पाश धाःगु थिपः, अंकुश थें, अंकुश थें यानातःगु, अय् द्यःपिसं द्यःतय् ज्वंसा कनाच्वंगु, द्यःपिसं ज्वनातःगु अंकुश, अले ध्वज, ध्वज नं ज्वनातःगु दइ, हला, झन्डा अय् ज्वनातःगु द्यःपिं नं खना। अझ ज्वनाः अनेक अनेक प्रकारं भाय् यानाच्वंगु दइ। भाय्, ल्हाः भाय् यानाच्वंगु, गुम्हेस्यां गय् ल्हाः भाय् यानाच्वंगु, गुम्हेस्यां गय् ल्हाः भाय् यानाच्वंगु। अय् मूर्ति नं खना, हला। अय् उच्चाटन प्रयोग यानाच्वंगु रा। उच्चाटन अय् प्रयोग यानाः इपिं व ल्वायेत संग्राम यायेत वल। थ्व बेलस धनराजायात पत्र छ्वयाः हल, गु प्रकारं पत्र छ्वयाः धालसा, भो धनराज, आम धर्मवतीपुर देश त्वाला वने ला, संग्राम याये ला धकं धयाव। संग्राम याये जुलसा जिपनि नं चतुर महाराज सहित नं थःथः सैन्य सिपाइँपनि संयुक्त यानाव वयाच्वने धुन, छु धया कये ला फये ला धकं पत्र छ्वयाः हल। थुगु पत्र धनराजानं स्वयाः मनसं त्रास चायाव सुधन राजकुमारयात सःताव थःगु पत्र ब्वनाव क्यन। थ्व बेलस सुधन राजकुमारं बवाजुनं याके बिन्ति यात, भो पिता धनराजा, आव छलपोलया चित्तसं गथे च्वन, संग्राम याये ला, राज्य त्वःता बी ला धकं बिन्ति यात। थथे सुधन राजकुमारं पुत्रया बिन्ति बाखा न्यनाव धनराजानं पुत्रयात धाल, भो पुता सुधन, छाय् गं दुःख प्रयोग जुयाच्वने, झीसं छाय् दुःख सीके धकं आज्ञा दय्कल। थथे बवायागु खँ न्यनाव सुधन राजकुमारं बिन्ति यात, भो बाजु, छलपोलं गथे आज्ञा दय्काः बिज्याना, थ्वम्ह प्यम्ह चतुर महाराज खनाः नं ग्यानाः बिसे बिज्यायेमाः ला? थ्व प्यम्ह जक छाय्, हानं मेव मेवपिं वलसां नं जि ला संग्राम मयासें त्वःते मखु धकं बिन्ति यात। थथे सुधन राजकुमारया क्रोध वचन न्यनाव हानं धाल, भो पुता, छाय् म्वाःलेगु दुःख से, संग्राम याये धयागु महादुःख कष्ट खः धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस बवा धनराजानं वचन न्यनाव सुधन राजकुमारं बिन्ति यात, भो बाजु, जिगु निमित्तं थ्व चतुर महाराजगणपिं संग्राम यायेत वल। छलपोत हताश चायाः बिज्याये मते, ज्याकःचा जक वनाव थ्वपनिस नाप जुद्ध यानाः थ्वपनिसत हस्त हतय् यानाः वये। छलपोल सैन्य सिपाइँपनि जितः माःगु मखु। छलपोलया आज्ञा वचन हुकुम जक बिया बिज्याहुने धकं बिन्ति याकं न्यनाव सुं नं उत्तर बी मसे मबिसे च्वन। थ्व बेलस सुधन राजकुमारं चतुर महाराजपिन्त ल्यू उत्तर च्वयाव छ्वत, भो दूतपनि, मद्र राजा जुलसा छम्ह छम्ह नापं जुद्ध याये वाये धकं नामद्रपिं जुलसा प्यम्ह सैन्यपिनि मुंकाः जि नाप जुद्ध यायेत वा, ज्याकःचा फयाच्वंका धकं पत्र छ्वयाव हल। पत्र छ्वयादिल। अमिसं पत्र छ्वयाहल, च्वयाः कय् ला कि ख्वये, छु याये? देश त्वःताः बिस्युं ला, जिपिं प्यम्हं थन संग्राम याये धकाः वये धुन, व मनोहरा त्वःता हये कि महये? का छु याये? धकाः धयाः व चतुर महाराजपिसं धनराजायात चिठी छ्वया। धनराजा ला ग्यात, हला? आः जुजु ला अय्‌पिं प्यम्ह द्यःपिं वयाः संग्राम याः, द्यःपिं नाप संग्राम याये ला मनुष्य खः। भचा त्रास जाल। ल्वाये धइगु मयःपिं न्हापा न्हापा ला ल्वात धायेवं छु जुइ, मनू मनू हे ल्वाइ, हला? संग्राम यायेमाः। अले अनेक अनेक विद्या प्रयोग, उच्चाटन, धनुष बाण। अय्‌जुयाः यक्व हे दुःख कष्ट जुइगु। अय् संग्राम याये मयः धकाः धयाः काय्‌यात पत्र क्यनाः धयादिल। काय्‌नं संग्राम याये कि मयाये सा, आः छु याये सा, बानं छु बिचाः याना धकाः धयाः औ मेत सुधन राजकुमारं मखु पुता, ल्वाये मजिल, मखु ला, आः व भलिमचा छेँय् हइसम्म त्वःता छ्वये ला धयाथें, मखु बा, छकः छु बिचाः यानागु थ्व? व ला जिगु लागि ल्वाः वःगु नि, हला? ल्वाः वःगु ला जि नाप खः, लेकिन छपिनि सैन्य सिपाइँ जितः म्वाः। जि याकः जक वनाः संग्राम याये धुंकूगु। अय्‌पिं शत्रुत ला गुलि वइ गुलि वइ। इपिं प्यम्ह जक छाय्, मेमेपिं द्यःपिं नं साथ फुक्कं मुना वयाः थन च्वंसां नं जिं संग्राम मयासें त्वःते मखु। अय्‌पिन्त जिं हटे याये। जिं हटे याना छ्वया। छुं हे धारण याये म्वाः। छपिनि सैन्य सिपाइँ जितः छुं हे म्वाः। जि याकः जक वनाः जिं हटे याना वये धकाः या। अथे धाइबलय् काय्‌त ला छुं हे धाये फु मखु, आः छु धाये ला? संग्राम याये हे याये धकाः काय्‌नं अथे धासेंलि बौम्ह सुम्क च्वन। व चतुर महाराजपिन्त दुगु उत्तर छु ला? हानं थःम्हं नं पत्र छ्वया का, जिं फयाच्वने, जि याकः जक फयाच्वने। छिपिं छम्ह छम्ह नापं जुद्ध याः वये जि। प्यम्हं छकलं वयाः संग्राम याये ला, याकः जक याये ला, अलग अलग, अलग अलग, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणय् स्वयाः, पूर्व पूर्वपट्टि ल्वायेगु, दक्षिण दक्षिणपट्टि, हला? पश्चिम पश्चिम, उत्तर उत्तरपाखे संग्राम, अय् किसिमं संग्राम याये ला, गय् यानाः संग्राम याये कवासा जिं फयाच्वने। छिपिं प्यम्हं छकलं नामर्दपिं लागि कवासा संग्राम याये जुल धकाः अय् पत्र छ्वयाः लित बियाछ्वल व दूत, व हःम्ह पत्र हःम्हय्‌सित। लिसः बियाछ्वत। थ्व बेलस दूतं थ्व पत्र ज्वनाः चतुर महाराजपिं च्वनाच्वंगु थासं थ्यंकः वनाः पत्र बिल वन। थ्व बेलस धनराजाया मनसं भालपु, थ्व पुत्रयात जिं गनं नं जीव मखु, थ्वयात मेवं नं बुका फये हइ मखु खः। थ्वया पराक्रम थुलि थ्वलाः च्वन खः धकं जिं स्यू। थ्वते कारणं थ्वयात बेला मबिसें जी मखुत धकं भालपाः व सुदन राजकुमारयात आज्ञा दय्‌कल, भो पुता, छं गनं नं गने मफुत। छं स्वयाः नं गुगु जत्न यानाः जिल उकथं यानाः व छं जुद्ध याये धुनि। हन छ वना थासं शत्रुगणपिन्त जयपाल यानाः निर्विघ्नं त्याकाः व वये फयेमा धकं आशीर्वाद बियाः ब्वलसं दायाः 16 दानी दयाच्वंगु धनुक बाण लःल्हाना बिल। थ्व बेलस मांम्ह धर्मवती रानीनं थः पुत्र सुदन राजकुमारयात आशीर्वाद बिल। भो पुता, छं वनाः कार्य निर्विघ्नं शत्रुगणपनिस्त हटे यानाः वये फयेमा धकं धयाः अनेक मंगल यानाः छ्वत। थ्व बेलस बौयागु जुयाः मांम्हयागु आज्ञा न्यनाः मनस हर्षमान यानाः मन्त्री धनरत्न सःताः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, थनियादिनसं चतुर महाराजपनि नाप नं जुद्ध याये माल। दक्व सामग्री तयार याः, संग्राम मयासेंलि मजिल। हताहतां तयार या धकं धयाः आज्ञा दय्‌कल। थ्व बेलस सुदन राजकुमारया आज्ञा थें धनरत्न मन्त्रीनं सम्पूर्ण सामग्री तयार यात। थ्व बेलस सैन्य सिपाइँपनि सकलेनं किसि ऊँटपनिस्त भारी कुबिकाः चतुरंग बल संयुक्त यानाः अनेक प्रकारं शस्त्र, अस्त्र, तन्त्र, मन्त्र प्रयोगादि यानाः व अश्वरथसं तयाः व रथ नयाः व सुदन राजकुमारयाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें दक्व सामग्री तयार याये धुन धकं बिन्ति याकगु बेलस हन चतुर महाराजपनिसेनं लिसल पत्र बियाः हल, भो धनराजा, छाय् जिपिं नाप जुद्ध याये त्यना, छम्ह छम्ह नाप जुद्ध याये धालसां तयार जुयाच्वना, छ मेव नाप राजापनि जक बल काये मदु धकं पत्र छ्वया हल। थ्व बेलस धनराजानं पत्र स्वयाः सुदन राजकुमारयात पत्र लःल्हाना बिल। थ्व बेलस सुदन राजकुमारं थः पत्र स्वयाः दूतयात धाल, भो दूत, गनय्‌सं संग्राम यायेगु धकं धयाहल धकं कनाब्यु धकं आज्ञा बियाः छ्वत। थ्व बेलस दूत लिहां वनाः चतुर महाराजपनिसेनं सकलनं व चतुर महाराज सुदन राजकुमार कन्हय्‌सं संग्राम यायेत वइ धकं आज्ञा दय्‌काः हल धकं बिन्ति यात। धनराजा ला, आः छु याये, थ्व काय्‌यात जिं गनं गने फइ मखु, थ्व पराक्रम यक्व दु धकाः जिं नं स्यू। आः थ्वयात सुनां बुकी ला बुकी फइ हे मखु। आः थ्वयात बेला मबिसें जी मखुत। बेला बिये माली का धकाः काय्‌यात, का पुता, छ वंथाय् छ निर्विघ्नं शत्रुपिं जयपाल यानाः वये फयेमा, छ जिते यानाः छ संग्राम वनाः त्याकाः वये फयेमा, छन्त जिगु आशीर्वाद जुल। का छ वनेत माःगु, छन्त संग्राम यायेत माःगु ला 16 दानी दइच्वंगु धनुक बाण, छगूया 16 दानी दु। 16 दानी धाःबलय् गुलि जुल? किलो हिसाब यायेत मला, कम से कम 40 किलो। मला, 40 किलो दयाच्वंगु धनुक बाण लःल्हाना बिल। अज्याःगु धनुक बाण ला वं स्वात्त ल्ह्वनाः या, का सा बा, जि संग्राम याये वने का न्हय्‌सा धकाः या। अले थः मांयात नं, का सा जि मां, जि संग्राम याये वने त्यना, छकू आशीर्वाद बियाब्यु, मांया अबुया आशीर्वाद काल। निर्विघ्नं शत्रुपिं हटे यानाः वये फयेमा धकाः। अनेक किसिमं मंगल यायेमाः, मत क्यनाः मंगल यायेमाः। हरेकं गनं पिहां वन धाःसा मत क्यनाः मंगल यानाः, हला, थाय् थासय् घः, जाःगु घः तयाः व यायेमाःगु मंगल यानाः पिहां वनेत। दक्व शुभ आशीर्वाद, शुभ दिन, शुभ बेला अय् लाकाः अय् यायेमाःगु खः, व छु छु मंगल यायेमाःगु खः, अय् फुक्क मंगल यात। अले मंगल यानाः मन्त्रीत सःताः, हे धनदत्त मन्त्री, छथें वनाः याकनं गुगु सामानत खः का हिँ धकाः धयाः थःम्हं तन्त्र मन्त्रादि प्रयोग यायेमाःगु, उच्चाटन यायेमाःगु, छु छु यायेमाःगु फुक्कं साधना यात। साधना यानाः फुक्क बाण, हला, बाण तइ, बाणय् धनुषय् बाण तइ, बाणत प्रयोग यानाः साधना यानाः बाणत तयाः ज्वनावन। अले अय् ज्वनावंच्वंगु अवस्थाय् हानं ल्यूपुत्र छ्वयाहल। ल्यूपुत्र द्यःपिसं, चतुर महाराजपिसं ल्यूपुत्र छ्वयाः कासा छम्ह छम्ह नाप हे जक जुद्ध याये, छं नं मेपिं जुजुपिं बल काये मरु, कासा जिपिं संग्राम यायेत तयार दु धकाः यो पत्र छ्वयाः, व पत्र स्वयाः व दूत पिहां हानं कासा कन्हय्सं न्हापा नं वयाः जि संग्राम यायेत वये तयार दु। जि तयार दु, छिपिं तयार जुयाच्वँ धकाः दूतयात खँ कनाच्वन। वया खँ चतुर महाराजपिन्त कन। चतुर महाराजपिं नं तयार जुयाच्वन, संग्राम कासा, हला, सुधर राजकुमारत संग्राम यायेत तयार जुयाच्वन। थनंलि सुधर राजकुमारं संग्राम याये वनेत मंगल यानाव धनुक बाण ज्वनाव व धनराजा मामथरवती रानीया थासय् वनाः मनोहरा रानीया चूडामणि मकुट मामयात लःल्हानाव बिन्ति यात, भो माता, थ्व चूडामणि मकुट जि संग्रामं लिहां मवतले मनोहरायात बिये मते, मनोहरायात जि वयाः संकष्ट याये जुल धाःसा निंतिं थ्व रत्न चूडामणि मकुट ब्यु, नत्र बिये मते धकं बिन्ति यात। बवाः जुयाः मामया स्वचाक उलाः चरणकमलसं भ्वग पुयाः निम्हस्यां ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो माता पिता, छलपोलया कारणं थ्व थें वनाव जिं सिद्ध यानाव छलपोलया शत्रुगणपनिस्त मोचन यानाव वये। हताश चाये मते, प्रजापनिस्त नं दुःख बी मते, हनं श्री अष्टमी व्रत त्वःते मते धकं बिन्ति यानाव बेलकाया धनराजां अन्तःपुरं गमन यानाव पिहां बिज्यात जुल। अश्वरथसं बिज्यानाव चतुरंग बल सैन्य सिपाइँपनि मन्त्री कोतवालपनि नं ल्यूल्यू तयाव नाना प्रकारया संग्रामया बाजा भेरी पुइकाव संग्राम न्ह्याका बिज्यात। गु प्रकारं बिज्यात धालसा वनान्तरसं किसि आपालं मुनाव च्वंथासं सिंह खनाव गथे दुबात वने व थथेनं अथेनं सुधर राजकुमार दुबात वन। थ्व बेलास प्रजालोकपनि क्षेम जुलसां हुनुहुनु लाय् बुयाव दिनिनिनं वाद्य थानाव बिस बिसनं लाय् बुयाव वन। डमरु पर्वतसं स्वसे ध्वज प्रताप ब्वय्काव वंगु जुल। कासा जि आः वनेगु जुल धकाः बिदा काल। धनुष बाण दक्व मंगल यायेगु सम्पूर्ण कार्य तयार यानाः मांमिथाय् अबुथाय् वनाः चरण कमलय् भ्वगु पुयाः बिन्ति यानाः, का, आः जि संग्राम वने, छपिं छुं हे धन्दा काये मते, थथें वनाः जि छपिं शत्रु जुयाः थुपिं आः गु, थुपिं वःगु खः। अबलय् म्वाय्कं शत्रु जुयाः वःपिं। चतुर महाराजपिं शत्रु मखुनि। तर अय्नं म्वाय्कं शत्रु जुयाः इपिं वयाः ल्वायेत वःपिं, अय्नं जिं थथे हटे याना वया। छपिं छुं नं धन्दा काये मते, थ्व मनोहरायागु रत्न चूडामणि अप्सरापिसं पुइगु चूडामणि गु मुकुट अय् दु, व रत्न चूडामणि कथि अय् छुं हे बी म्वाः खः ना उइत। उइत संकष्ट जुल धाःसा जक ब्यु, नत्रसा बी म्वाः। व मरुतले इपिं ब्वया वइ। अय्‌जुयाः उइत बी मते। छुं जा जीवय् संकष्ट जुल धाःसा जक ब्यु धकाः सम्पूर्ण खँ मनोहरायात नं खँ कनाः, कासा आः जि वना वये धकाः, का नु धकाः न्यकू पुइकाः, हे धाःगु न्यकू, न्यकू पुइकाः कासा क्वं न्यकू ला रणवाद्य थात मला, मनोहरा थात। ततःसकं आवाज वइगु बाजं त थात, ल, टाटा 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 बाजं थात, संघर्ष यायेत वन, संग्राम यायेत। वनाः लाय् लाय् बुयाः हाला हाला वन धकाः, जय सुधन राजकुमारया जय, धनराजया जय धकाः। अब मला भगवान बुद्ध धर्म संघयात नमस्कार यानाः, भगवानपिन्त आशीर्वाद यानाः वनाः डमरु पर्वतय् थ्यंकाः वन संग्राम यायेत। अबलय् सुधन राजकुमार कथं थें वनाः डमरु पर्वतया दक्षिण दिशासं त्रिरत्न देवताया मूर्ति च्वयाः तयागु ध्वजा प्रताप स्वानाः पूर्व दिशाया राष्ट्र राजा धृतराष्ट्र राजा नाप नं संग्राम यायेत्यंगु बेलस गन्धर्व सैन्यपनिसं नं द्वलछि वयाः व संग्राम यायेत वल। गु प्रकारं वल धालसा नाना प्रकारया शस्त्र अस्त्र ज्वनाः हुंकार यानाः वाकत न्ह्याः ह्याउँक मिखा कनाः उखें थुखें च्वयाः अनेक प्रकारं लाय् बुयाः वल। थ्व बेलस गन्धर्वपनिसें नं नाना प्रकारया शस्त्र अस्त्र प्रहार याः वल बेलस थ्व बेलस सुधन राजकुमारया अत्यन्त क्रोध पिकयाः चन्द्रवज्र मालाया मन्त्र ब्वनाः धनुक बाण ताछायाः बाण त्वःताः छ्वत। थ्व बेलस मन्त्रया प्रभावं कोटि शर उत्पत्ति जुयाः बरिखाया समयसं वागः थें जाः शर वागनाः गन्धर्वया लोकपनिस्यां लुमसं लानाः अनं शर बिषं कयाः व शरीरसं वेदना जुयाः दक्व भूमिसं ग्वलग्वल त्वलाः छस छस पायाः वन। थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँपनि वनाः छम्ह छम्हं ज्वनाः खड्गं छेदन यानाः हनं सुधन राजकुमारं आज्ञा जुल, भो सैन्य काका, लाय्‌बु लाय्‌बु धकं आज्ञा दय्‌काः वल। थ्व बेलस छपाखं लाय्‌बुया हल। लाय्‌बुया मात्रं गन्धर्व दक्वस्यां मनसं त्रास चायाः हताश चायाः चाजनं थिथि मोचकाः वन। थ्व बेलस सुधन राजकुमारया सिपाइँ थन छखे च्वनाः व लाय्‌बुया वल। थ्व तामासा स्वयाच्वन। थ्व बेलस धनराजा धनवती रानीं नं निम्ह स्त्री पुरुषसें नं अन्तःपुरसं च्वनाः सुधन राजकुमारं प्रजालोकपनिसें नं संग्राम सं त्याकाः वये फयेमा धकं श्री अमोघपाश लोकेश्वरयागु अष्टमी व्रत धरपाः बिज्या जुल। थ्व प्रकारं धनराजां न्हिन्हिसिया व्रत धरपाः अतिन अभ्यागतपनिसें जाचक भिक्षु ब्राह्मणपनित दरिद्र याना बियाव दान बियाव थ्वपनिसयागु आशीर्वाद दक्वस्यां कया बिज्यात। हनं मनोहरा रानीं नं जुलसां मनसं भालपु, हा दैव, जिगु कारणसं जि स्वामीया मां दुःख कष्ट सियाव छाय् वन धालसा थ्व पुरुष नापलाये लायेमा धकं भालपाव च्वनागु बखतसं वसपोलयागु रश्मि दुरु बुनसं गुखुन्हु खः वल। जिं मनसं अति अपमान चायाः श्री अमोघपाश अखुननिसें श्री अमोघपाश लोकेश्वरया व्रत धरपाव थ्व हेतु कामना यानाच्वना। थ्व पुण्यं श्री करुणामयनं जितः करुणा तयाव छेँ मात्रं स्वप्नान्तरसं खनाव थें जितः लाकाव सुधन राजकुमार पुरुष लाका बियाच्वना। आव थनिनं चतुर महाराजपनिसेनं जि उपरसं शत्रु भाव जुयाव सुधन राजकुमार नाप जुद्ध यात वल। हाय हाय दैव, जि स्वामीया अतिनं हवाल जुल धकं मिखासं ख्वबि हाय्‌काः श्री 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 अष्टमी व्रत नापं अमोघपाश लोकेश्वरया नाम जप कयाः एकचित्त यानाः आशिका यानाच्वन। हे करुणामय, जितः उखुन्हु गथे करुणा तयाः बिज्यान अथें आव जितः रक्षा याना बिज्यायेमाल। जि सत्य धर्मसं च्वनागु खः धायेगु जुलसा व्रत आदि प्रतिपदासं च्वनाम्ह खःसा जिगु धर्म व्रतया पुण्य प्रभावनं जि स्वामीनं चतुर महाराजपनिस्त जिते याना वये फयेमा, तत्कारणं त्याका वये फयेमा, निर्विघ्न यानाव जि स्वामीया ख्वालसा हानं स्वये दयेमा धकं आशिका यानाच्वन। सुधन राजकुमारं कासा आः संग्राम याये धकाः या सुरु यात हला। व ध्वजा ब्वय्‌काः बुद्ध धर्म संघया ध्वजा ब्वय्‌काः भगवानपिनिगु ध्वजा आः झीसं खनाच्वनागु दु, मला ध्वजा, अय् ध्वजाके भगवान बुद्ध धर्म संघया ध्वजा, अय् कालचक्र च्वयातःगु दु, उके फुक्क दु का। व ओम च्वयातःगु दु का। व स्वयेबलय् जक ओम का। हला। व स्वयेबलय् जक ओम च्वयातःगु का, उके फुक्क कालचक्रया बारे सम्पूर्ण संसारया ब्रह्माण्डया विषयलय् कयातःगु। अय् च्वयातःगु का। भगवानपिनिगु। अय् च्वयातःगु व ध्वजा, व झन्डा ब्वय्‌काः पूर्व च्वंम्ह धृतराष्ट्र धकाः नां जुयाच्वंम्ह धृतराष्ट्र नाप कासा संग्राम याये धकाः अन स्वानाः का, आः सुरु जुल का संग्राम। गवासा धकाः सुरु यात उया। लोकपिं, व प्रजापिं, इपिं गन्धर्व धकाः नां जुयाच्वंम्ह गन्धर्वत तसकं बल दइतिनि, इमिके शक्ति दइतिनि का। अय् शक्ति, गन्धर्व शक्ति धाइ, अय् शक्ति प्रयोग यानाः इपिं ल्वायेत वल। धनुष, तरवार, खड्ग, भाला, अंकुश, भू इमिसं ज्वनाः वइच्वंगु खः, प्रयोग यायेत इपिं वइच्वन। कासा कासा लायेगु का, झी संग्राम सुरु याये ला, इपिं ला वये धुंकल। अले चन्द्रवज्र माला धकाः धाइम्ह द्यः दु। हला, भगवान अय् मन्त्र ब्वन, शर भाग्यात, अले आकाशय् कय्‌काः छ्वल। अले आकाशय् व छत्तु कय्‌काः मन्त्र प्रयोग यानाः कय्‌काः छ्वयेबलय् कोटि शर, करोडौं करोड बाण उत्पत्ति जुल। व बाण उत्पत्ति जुयाः क्वहां वल, बाण वागा थें क्वहां वल, सारा क्वहां वल। इपिं गन गन च्वंच्वं अन दक्वसिनं लात, नुगलय् नुगलय् लात, गुम्हेसिनं लात। अले उके बिसं दाजा बिला, थसः थसः कयाः ग्वारा ग्वारा पुलाः वन। ग्वारा ग्वारा का द्वं वनेत, का थथे साली हुँ धकाः थःगु प्रजापिन्त हुकुम बिउला, ब्वाँय् वनाः इपिं ग्वारा ग्वारा तुतुपिं गन्धर्वतय्त ज्वनाया सिनाः अगं छेदन यात। उमेशं इमित पाला नला, इमित चिना चिना हया तयातल। इपिं दक्वसिनं का हानं लायेगु, का लायेगु, धन्दा कायेमाः छिमिसं धकाः हालाच्वंच्वन। थुके अष्टमी व्रत सुरु यानाच्वन। मांपिं अउपिसं करुणामययात स्मरण यानाः, बुद्ध धर्म संघयात स्मरण यानाः अष्टमी व्रत ज्वन। मनोहरा रानी जुयाच्वन। मनोहरां नं, हे प्रभु करुणामय, जि भाःतयात गु खः, अखुन्हु गय् जितः लाकल, जि आशिका यानाच्वनागु खः, जि मनोहरा, जि सुदन राजकुमार भाःत लायेमाः धकाः गुलि जि व्रत दनाः गुलि आशिका यानाच्वनागु, थौं जितः स्वप्ना खन थें क्षण मात्रं भाःत नापलाकाः आपाः हे ताउति च्वनेमाः लात। जि भाःत नाप शत्रु धकाः चतुर महाराजपिं वयाः अपिं नाप ल्वाः वल, जिगु लागि ल्वाः वल, सुयागु लागि ल्वाः वल, मनोहराया लागि ल्वाः वल। अकिं जितः आः रक्षा यायेमाल, जि भाःतयात नं रक्षा यायेमाल, हे करुणामय, अखुन्हु गय् रक्षा यानाः जितः भाःत लागि अथे रक्षा यानाः थौं नं जितः रक्षा यानाच्वनेमाल, छपिसं सदा सर्वदा कालं जितः रक्षा यानातयेमाल धकाः अष्टमी व्रत दनाः व नं आशिका यानाच्वन। करुणामययात, बुद्ध धर्म संघयात आशिका यानाच्वन। आशिका यात, आशिका यानाः अथे यानाच्वंगु समयय् व धर्म पुण्यया बल प्राप्त जुयाच्वन। व प्रतिपदा धर्मय् जि पक्का प्रतिपदा धर्मय् च्वनाम्ह खः। अकिं थ्व प्रतिपदा धर्मय् च्वंम्हय्सिगु व थ्व पुण्यया बल यक्व दयाच्वनी। सुनानं भुके फइ मखु धकाः वं अय् मतिइ तयाः भगवान प्लिसां यानाः धकाः आशिका यानाच्वन। थ्व बेलस सुदन राजकुमारं धनुक बाण ताछायाः व च्वंगु बेलस धनराजा मांम्ह धर्मवती रानी मनोहरा स्वम्हस्यां आशिका यानाच्वंगु बेला लग्न मुहूर्त ठिक्क जुयाः अष्टमी व्रतया पुण्य प्रभावनं पूर्वराष्ट्र धृतराष्ट्र, पूर्वया राजा धृतराष्ट्र गन्धर्व गणपति सकलें हते जुयाः भागाभाग जुयाः दुर्भुवनय् बिस्युं वन। थ्व बेलस धनदत्त मन्त्रीनं देगलं ब्वां वनाः व गन्धर्व राजा धृतराष्ट्रयात पासं चिनाः सातु साला हल। अय् पुण्य प्रभावं इपिं दक्व हते जुयाः वन। भगवानया पुण्य प्रभाव, पुण्य प्रभाव लगे जुयाः इपिं ल्वाये मुक्त ज्ञान वल। अले इपिं गन्धर्वपिं दक्व बिस्युं वन, बिस्युं वनाः पूर्वया राजा धृतराष्ट्र वइत धनदत्त मन्त्रीपिं इपिं ब्वाँय् वनाः कोटबारपिं वनाः ब्वाँय् वनाः वइत जुजुइत धृतराष्ट्रइत चिनाः सालायाः न्ह्यःने तयल। थ्व बेलस सुदन राजकुमारं न्ह्यःने हयाः बियात। थनंलि हानं सुदन राजकुमार जुलसां नं दक्षिण दिशासं च्वंगु ध्वज प्रताप कयाः व पश्चिम दिशां स्वानाः दक्षिणया दिशाया विरूढक राजा सैन्य कुमाण्डपनि नापं संग्राम यात। थ्व बेलस कुमाण्ड गणपनिसेनं अत्यन्त क्रोध पिकयाः हिंकारणं हालाः लाय्‌वयाः का ख्वाल यानाः हतनर न्हिलाः बिस बिसनं लाय्‌वयाः सुदन राजकुमारया फौज नापं दुबात वल। थ्व बेलस सुदन राजकुमारं आज्ञा दय्‌कलं भो मन्त्रीपनि प्रजालोकपनि का का जुजुं का का चिना हकि धकं धायेधुन। सकल प्रजालोकपनि ब्वां वनाः थ्व बेलासं विरूढक महाराजं सैन्य नापलानाः अगाध संग्राम जुल। थ्व प्रकारं जुल धालसां नं गुगु सेनानं लाय्‌वयाः नं खड्ग प्रहार यानाः गुम्हस्यानं तःमं भिंतुना कय्‌काः गुम्हस्यानं भिडिपासनं चिनाः चक्रं कय्‌काः हयाः नं गुम्हस्यानं गदानं दायाः त्रिशूलं सुयाः परशुपाशनं सकस्यानं अनेक प्रकारं हालाः खटिय मन्त्र उच्चाटन ब्वनाः जुल जुल। गथिनं जुल संग्राम जुल धालसा कृष्ण पक्षया अमावास्या रात्रिकाल संख्यं हुँगे त्वनेबेलसं पलपसा त्वय् थन खड्ग ज्योति प्रकाशमान जुयाः गुम्ह थुम्ह धकं सीके मफइसिक संग्राम जुल। थ्व बेलस विरूढक राजाया सैन्य सिपाइँपनि नाना प्रकारं लाय्‌वयाः धित्तु तिनाः थेलमल यानाः थ्व बेलस सुदन राजकुमारया मनसं सह याये मफयाः थःगु धनुक बाणं धायेबिल। थ्व बेलस विरूढकया नुगलसं त्वःधुलाः भूमिसं ग्वलतुला वन। थुगु प्रकारं अचेत जुयाच्वन स्वयाः सुदन राजकुमार सैन्य सिपाइँपनिसेनं छम्ह छम्ह ज्वनाः हाहाकारं हाक्क तिनाः छ्वनाः त्वनाः ज्वनाः थ्व बेलस द्वलछि कुमाण्ड गणपनिसेनं दायाः बिज्यात। थ्व बेलस गुलिछिया तुति त्वःधुला वन, गुलिछियानं हात त्वःधुला वन, गुलिछियानं छ्यल तप्प ज्यानाः गुलि स्यानं बुगलसं लानाः भूमिसं ग्वल ग्वल तुलाः वन। थ्व बेलस सुपारंगत कोटवालं प्वाय् वनाः विरूढक राजाया गलपतसं चिनाव सुधन राजकुमारया न्ह्यःने चिनानं पासं चिनाव तल। वया नाप नं अथे संग्राम जुल। दक्षिण दिशायाम्ह विरूपाक्ष, विरूपाक्ष सैन्यपिं पिदयाच्वनी, उपिं नाप संग्राम जुल। तसकं संग्राम जुल, अले ल्वात, उपिं नाप संग्राम जुल। विरूढक उपिं नाप संग्राम जुल। संग्राम यानाः वइत नं चिना हल। दक्वसितं तसकं थिन, अले मन्त्र गुगु प्रयोग यात, उच्चाटन, त्रिशूल, गदा, चक्र गुगु प्रयोग यायेमाः, उकं प्रयोग यानाः सुधन राजकुमारं धनुक चाःहिकाः कय्काः त्वथुल। उपिन्त नं लात, सकसितं लात, हेमय् लात, ग्वार ग्वार तुलाः वन। का का ज्वँ सालिं सालिं थुपिं नं लात, उयो नं गुगु खः। दुगः त्वःधयाः ग्वार ग्वार तुलाः वंसेंलि, अले वइत नं ज्वनाः सुधन राजकुमारया न्ह्यःने चिनाः सास्ती याल। अन वइत नं न्ह्यःने तयाहल। अले हानं सुधन राजकुमारं पश्चिम दिशासं च्वन प्रताप, उत्तर दिशा पनि स्वानाव पश्चिम दिशाया राजा विरूपाक्ष नाप जुद्ध यानाच्वन। थ्व बेलस विरूपाक्षया राजाया सैन्य नागगणपिं द्वलछि वयाव जुद्ध यात वल। थ्व बेलस सुधन राजकुमारं अहंकार पिकयाव अव पास त्वःताव छ्वत। थ्व बेलस नागलोकपनिसयानं गलपतसं क्यनाव पासं चिनाव बिल। थ्व बेलस नागलोकया पासं चिनागु वेदनां सह याये मफयाव वां वां खायाव थःगु विष थःतं लगय् जुयाव अचेत जुयाच्वन। थ्व बेलस नागलोक दक्वनं छपाक जुयाव सुधन राजकुमारया ल्हातय् तयाव तल। थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँपनि मन्त्रीपिं तिन्हुया विरूपाक्षया आंगस ज्वनाव सुधन राजकुमारया अग्रसं न्ह्यःने चिनाव हल। हानं थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँपनिसं कायल यानाव हानं उत्तरसं च्वन ध्वज प्रताप वय्काव पूर्वसं च्वंम्ह उत्तरसंया सैन्य वैष्णव कुबेर नापं संग्राम यात। आः व दक्षिणम्ह व विरूपाक्ष नं अथे नागलोक वैष्णवया विरूपाक्षया सैन्यपिं नागत जुल। व नागत नाप इपिं नं नागत ल्वाःगु संग्राम याये धकाः वल। अले व अमोघपाश व दइच्वंगु व अमोघपाश खँच्वःया मन्त्र ब्वनाः का थुपिं दक्वसितं चिना हये, दक्वसितं चिनाः सास्ती यायेमाल धकाः व अमोघपाश क्वछ्वः। व अमोघपाश ला वनाः वइत विरूपाक्षपिं व खः सैन्यपिं इपिं दक्वसितं चिनाः सास्ती यानाहल। अले विरूपाक्षपिं चिनाः आवंसं ला छेनय् च्वंगु आंस ज्वनाः चिनाः अन न्ह्यःने तयाः सास्ती यात। स्वम्हसितं सास्ती यानाः आः पूर्वयाम्ह राजा कुबेर नाप संग्राम यायेत तयार यानाच्वन। थ्व बेलस कुबेरया सैन्य राक्षसपनि ग्वलछि वयाव किलकिलाय्‌मान हालाव धंवा पिकयाव सँ ब्वय्काव हुंकार हालाव लाय्‌बयाव ल्हात ब्वब्वस्यानाव नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाव अघोर संग्राम युद्ध यात वल। थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्यं नाना प्रकारं लाय्‌बयाव काका ज्वँ ज्वँ काका चिना हकि तकं लाय्‌बयाव लिछ्वयाव च्वल। थ्व बेलस मननं ज्वना वयागु शस्त्र अस्त्रं त्वःताव बिस्युं सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँनं हालाव झन झन लित्तु लिनाव यंकाव थीथी शस्त्र अस्त्र प्रहार यात। थ्व बेलस निपेक्ष सैन्यया नापलानाव थीथी अघोर संग्राम जुल। थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँनं हते जुयावंगु स्वयाव अहंकार यानाव महामाया विजय वाहिनीयागु मन्त्र पदलानाव थःगु पदचिन्ह तयाव त्वःताव छ्वत। थ्व बेलस यक्षराज गणपनिसं प्रहार यात बेलस सुधन राजकुमार सैन्यपनिसं हा हुंकारं लाय्‌बयाव हुंकारं हालाव हुं फट हुं फट यानाव धुल ब्वयाव धुल ब्वय्काव थःगु सैन्य पर्सनि सी मदय्कं अघोर संग्राम जुल। थ्व बेलस लाक्क लाक्क ज्वनाव तिन तिन हुयाव दायाव तुति ल्हातं त्वथुलाव छ्यं स्वक फ्यानाव बिल। थ्व बेलस सकस्यानं भूमिसं ग्वल ग्वल तुलाव मुर्च्छि जुयाव च्वन जुल। थ्व बेलस सुधन राजकुमारया सैन्य सिपाइँपनिं मुंकाव सकस्यां त्राहिमाम यानाव वैष्णव कुबेरयात ज्वनाव सुधन राजकुमारया न्ह्यःनेसं थ्यंकाव पासं चिनाव तल। थ्व बेलस थुगु समाचार दुम्हकिन राजानं सियाव मनसं हताश चायाव दुम्हकिनं क्वहां वयाव दुर्म भुवनं क्वहां वयाव कैलाश पर्वतसं थ्यंकाव महादेवया थासय् वनाव इनाप यात, भो महादेव, छलपोलयाके छता बिन्ति याये धकं वया, जिपनिसया उपरसं दया कृपा तया बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस श्री महादेवनं जुलसां दुर्मराजायात आज्ञा दय्कल, भो दुर्मराजा, छु धाल वया आज्ञा दय्कल। थ्व बेलस दुर्मराजां बिन्ति यात, भो महादेव, मेवता कांसं वया मखु, जि पुत्री मनोहरानीनं धनराजाया काय् सुधन राजकुमारया हस्तसं लानाच्वन। थ्वया निमित्तं जितः चतुर महाराजपनिस्त नं बल कयाव संग्राम याना वना जा। प्यम्ह सैन्य सिपाइँपनिस्त नं प्यम्हसित नं चतुर महाराजपनिस्त नं बासनं चिनाव त्राहि त्राहि मान याना तल। थ्व निमित्त नं छलपोलं जिगु उपरसं करुणा तया बिज्यायेमाल धकं गु कर्म याना नं ज्यू, उ कर्म यानाव मनोहरा नं हरण याना हयेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस दुर्मराजाया बिन्ति भाखा न्यनाव श्री महादेवनं आज्ञा दयेकल, भो दुर्मराजा, थुगु कार्यसं छलपोल ग्यानाव संग्राम यायेमाल। ग्यानाव बिज्याये मते, छलपोलया पुत्री मनोहरा जिं नं ब्वना हयेका धकं छलपोल दुर्मुख भुवनसं ध्यान यावने धकं आज्ञा दयेका बिज्यात। थथे श्री महादेवया वचन न्यनाव दुर्मराजानं थुगु भुवनसं थःगु भुवनसं ल्याहां बिज्यात जुल। व राक्षसया जुजु कुबेर, व कुबेर नाप नं संग्राम अथे यानाः इपिं ला ल्वाः राक्षस तिंतिं नुयाः बुयागु। ए ल्वाः जुसेंलि वइत नं महामाया विजय वाहिनी धइगु द्यः दु। ला तसकं बुलुमाः व फुक्क हटे याइबा। अयो राक्षसतय्गु व खः, भूत प्रेत राक्षस अयोपिनिगु व खः। तन्त्रमय झीत दोष जुयाच्वंगु अथे व दोष हटे यायेत याइगु। व महामाया विजय वाहिनी द्यः। वयो मन्त्र प्रयोग यानाः सर त्वःता छ्वल। अले अयो सर त्वःता कय्का छ्वल, इमित नं लात, इपिं नं ग्यात। थ्व व धकाः मसिल, प्रजापिं गु खः थः दइच्वं, इमिसं का का ज्वनेमाल ला, थ्व व धकाः सीके मफय्क। भू ब्वय्का, थुम्ह उम्ह सैन्य, गुम्ह सैन्य धइगु सी मदय्क तसकं खिउँक। अय्जुइक धू धू ब्वय्का ब्वय्का अपिं दक्वसिनं चिनाः सालाया गुम्हय्सितं तुति त्वःधुंकाः बिल, का छिपिं मखु ला ल्वाःयापिं ला तुति त्वःधुल। अले व गुम्ह कुबेर, वइत नं कुबेरयात नं ज्वनाया सुदन राजकुमारया न्ह्यःने तयाः इपिं प्यम्हसितं, आः छिपिं मखु ला ल्वाः वइपिं, का छु रे सा धकाः धाल। इपिं प्यम्हं नं ग्यात, चतुर महाराजं नं ग्यात, बिन्ति याना, त्राहि त्राहि मां, त्राहि मां। जिमि ग्यात, जिमि छपिं नाप ल्वाये मफुत धकाः इपिं ग्यानाः बिन्ति यानाः अन उके सरेन्डर यात, सरेन्डर यात प्यम्हसिनं। प्यम्ह अय्सा याःबलय् ला आः च्वय् च्वंम्ह दुर्मुखिन राजाया ला आः मुक्ति जुल, आः छु याये, थुपिन्सं नं मफये धुंकल। आः थ्व मुक्त, आः महादेवयात सहायता कायेमाली का धकाः महादेवयात सहायता काये वने धकाः अन दुर्मुखिन भुवनं कैलाश पर्वतय् वनाः महादेवयात बिन्ति यानाः, हे महाराज, महादेव, जिगु दुःख ब्यंका ब्यु, जिगु दुःख मोचन याना ब्यु धकाः बिन्ति यानाः धाःसा छु जुल छन्त थ्व ला? थ्व चतुर महाराज प्यम्ह बल कयाः संग्राम यानाः त्याकाः लित हइ ला धकाः, जिं न्याये लित हइ ला धकाः थुम्ह इन्द्रिय ख्यानाः त्राहि त्राहि मां, जिं ख्यानाः चिनातल। अय्जुयाः छपिनिगु सहायता मदय्कं म्वाः। अथे नं यानाः ल्वाः वनाः संग्राम यानाच्वने म्वाः ला? न्हापां नं जिथाय् वये म्वाः ला? जिं मखा यानाबी छंगु थ्व कार्य सिद्ध तुरुन्त हे। छं छुं नं धन्दा काये बिज्यायेमाः। आः मखु ला जिं थ्व समय हे जिं सहयोग यानाबी छन्त। छं दुःख ताये माल, छ थःगु देशय्, थःगु थासय् दुर्मुखिन भुवनय् लिहां वँ धकाः महाराज बिन्ति यानाः, महादेवयात बिन्ति यानाः वल। अन च्वय् थाहां वन, दुर्मुखिन भुवनय् तुं थाहां वन। थ्व बेलस श्री महादेवया मनसं चिन्तन याना बिज्यात, दुर्मराजया काय् कार्य सिद्ध याना वनेमाल धकं प्यम्ह ब्राह्मणपनियागु मूर्ति यानाव धर्ममूर्तिपुर नगरसं स्वनाव कैलाश पर्वतं क्वहां वयाव थ्व बेलस प्यम्ह ब्राह्मणपनिसेनं धर्मवतीपुर नगरसं थ्यंकाः वनाव धनराजाया द्वारसं थ्यंकाः नाना प्रकारया मंगल स्वस्ति आशीर्वाद यानाव चतुर्वेद ब्वनाव नाना प्रकारया कथा कनाव राजायात खुसी यात। थ्व बेलस थ्व धर्मवतीपुर नगरं सियाव थ्व प्यम्ह ब्राह्मणपनिसेनं सःताव नाना वेदया खँ न्यनाव, खँ कनाव न्यनाव थ्व बेलस प्यम्ह ब्राह्मणपनिसेनं धर्मवती रानीयात अनेक अनेक प्रकारं स्वस्ति आशीर्वाद बियाव नाना प्रकारया धर्मया कथा कनाव विष्णुमायां त्वक पुयाव मोह यानाव खुसी यात। थ्व बेलस धर्मवती रानीनं थ्व ब्राह्मणपनिसेनं वेदया अर्थ याकूगु न्यनाव अतिनं खुसी जुयाव आज्ञा दयेकल, भो ब्राह्मणपनि, छलपोलपनिसेनं वेदया अर्थ याकूगु न्यनाव जि अतिनं खुसी जुइच्वन। आव छलपोलसेनं छु छु खँ न्यना धया बिज्याहुँ धकं आज्ञा जुल। थथे धर्मवती रानीया वचन न्यनाव ब्राह्मणपनि प्यम्हस्यानं साउति यानाव प्यम्हस्यानं धाल, भो महाराज, जिपनि प्यम्ह धनया लोभं वयागु मखु, अन छेँ ग्राम आदि कायेगु इच्छां नं वयागु मखु, धन धान्य सम्पत्ति पूर्ण जुयाच्वन। जिपनि देश देशान्तर हिलाव जुयाव ताकाल दत गुगु देश भरि तुं खँय् तकं स्वया जुयापिं खः थुका। भो महारानी, क्षमा याना बिज्याहुँसा, जिपनिसें नं छगू खँ बिन्ति यायेत्यना, न्यनादिसँ बिज्याहुँ। गथे धालसा, भो महाराज धन भो महारानी धर्मवती हुँ छलपोलया छेँसं सुत तया तया, सु तया तया थ्व सु जुइ व सु मनुष्य खः ला? मखु, थ्व मनुष्य मखु, साक्षात् राक्षसनी खः थुका। थ्व राजलक्ष्मी थुका। छलपोलपनिसें नं पतित मजूसा कन्हय्सं सुत न्हापा नं छलपोलया हनाखालसं स्वल हुनि, स्वया व बिज्या हुनि। थ्व पुखुलिसं हि फुफु तया व हि द्वसिना व हनं प्यखेरसं हि फुति फुति दयाच्वनी। हनं थ्वयात बेला बिया व बिज्या हुनि। भूमिसं न्यासि वनी मखु, आकाशं बसि वनी थुका। भो महारानी धकं बिन्ति यात। थुति धाया धुंका व नाना प्रकारं आशीर्वाद बिया व बेला कया व थ्व ब्राह्मणपिनि प्यम्ह नं पिहां वया व पुखुलिसं दक्वं हि याना व प्यंगुलिसं लक हि फुति फुति नका व ब्राह्मणपिनि प्यम्ह नं अन्तर्ध्यान जुया व कैलाश पर्वतसं थ्यंका बिज्यात। महादेव ला आः धायेथकी धुंकल, आः थुगु कार्य सिद्ध यानादीमाल धकाः कैलाश पर्वतं पिहां वया प्यम्ह ब्राह्मणपिनिगु भेष धारण यात। प्यम्ह ब्राह्मणपिनिगु भेष धारण यानाः अन धर्मवतीपुर नगरय् वयाः वेदया खँ कनाः, उखें उखें खँ कनाः, अन दरबारय् दुने दुहां वल। अले दरबारय् दुने दुहां वयेबलय् महारानीत महाराजयात जाहेर यात। चतुर्वेदया अर्थ गुब्यासं याये सः थ्व ब्राह्मणपिं प्यम्हं स्व, गय् जक बांलाः थुमिसं याइगु ला। का का न्ह्यःने हिँ धकाः ब्वना यल। अले धनराजा व धर्मवती रानी निम्हं न्यन। आः वेदया ब्वना, वेदया अर्थ ला ल्हाःसंका उकिया अर्थ याना याना ब्वंबलय् आहा, तसकं सःस्यूपिं तःधंपिं ब्राह्मणपिं। जिपिं तसकं खुसी जुल। आहा, इमिसं गुबलें न्यना तयागु मदु, गुबलें मन्यना। आः छपिन्त छु माल धयाबिज्याहुँ धकाः धायेव, जिमित छुं नं माःगु मदु। जि धन, द्रव्य, ऐश्वर्य, ग्राम, नगर इत्यादि जिमि फुक्कं जिमि परिपूर्ण जुयाच्वंपिं। गुगु देश गथे गथे च्वं, गय् च्वं, गुगु देश बांलाः, जिमि चाचाः इला, देश देशान्तर चाचाः इला जिमि ब्राह्मणपिं। जिमित ला माःगु छुं हे मदु। हुँ तइतःम्ह व मिसा छम्ह स्व, व सापु स्वयाच्वन, व स्व। जिमि भौ हो, जिमि जुइ भौ हो। व ला नराहारी राक्षसनी का व। व राक्षसनी थन देशय् तइतःगुलिं थन देशय् दुःख जुयाच्वंगु छिं। हला। स्वयं दुःख जुयाच्वंगु छिं त आपत वयाच्वंगु, थ्व दशा त वयाच्वंगु छिं। लेकिन वइत थनं त्वःस्व, छिंथाय् वयाच्वंगु दशा त आपत त गुलि नं थ्व मामूलगु शत्रु त वयाच्वंगु व फुक्कं हटे ज्या त्वःस्व। उइत त्वःता जक स्वयेमाः न्यासि वंगु आकाशं सरर वयाः पत्याः वंगु स्व। छिगु अन घ्वानाखालय् गुलि पुखू दयाच्वंगु अन फुक्क हि जुइ धुंकल। थाय् थासय् हि हि जुइ धुंकल, छिमि होश मरु। का, जिमिसं मखय्क धाइ ला? का नि, होश या। आःयाबलय् होश या। विष्णुया माया। माया जालं त्वपुइगु। मला विष्णु जाल धाःसा तसकं हे खः। अय् माया जालं त्वपुया। ब्राह्मणपिन्सं वनाः घ्वानाखालय् फुक्क हि हि यात, हला, लखं हि फुति फुति नकल, उके छु छु यायेमाःगु सम्पूर्ण यानाः प्यम्ह ब्राह्मण नं कैलाश पर्वतय् थाहां वन, थःगु देशय् वन, थःगु थासय् वन, महादेव। थन उखुन्हु रात्रि बिते जुयाः वनाः प्रातःकाल जुइगु समयसं श्री उदय जुयाः वसेंलि धर्मवती रानी नं जुलसां ब्राह्मणपनिसं धाःगु खँ खः ला मखु ला स्वल वने धकं बिन्ति बिज्यात। थ्व बेलस थःगु घ्वानाखालं स्वयाः व पुखुलिसं स्वःगु बेलस लख दक्वं हि जुयाच्वंगु खन। हनं प्यंगू दिस दिगपालं हि फुति फुति नयाच्वंगु खनाः व स्वयाः व धर्मवती रानीया मनसं भालपाः आः जक मखुसे लात खनी धकं भालपाः व मनसं त्रास चायाः हतासनं अन्तःपुरसं वनाः व भलिमचा मनोहरा रानीयात सःताः आज्ञा दय्कल, भौ मचा मय्जु मनोहरा, छं सःतागु मेगु कारणसं मखु। गथे धालसा झी निम्ह मिसा जाति अति माया प्रेमपिं। थनिया दिनसं जि पुत्र सुधन राजकुमार संग्राम वनाः च्वंतिनि। आः व थ्व बेलस छं छदुलिनि छगू बबाया मामया दर्शन यानाः वा, ननानं लिहां धकं, लिहां वनाः वा धकं आज्ञा दय्कल। थ्वते माजुया धर्मवतीया आज्ञा न्यनाः मनोहरानीया मनसं अति हर्षमान यानाः आः वं तिनि जि मां बबायागु दर्शन याः वने दत धकं अतिनं रस तयाः बिन्ति यात, भो माजु धर्मवती रानी, जिगु उपरसं तःधंगु दया दया बियात। आः जि स्वामी विक्रमयातले नं जि छदुलिं नं थःगु छेँय् वनाव वये मांम्ह बौया दर्शन यानाः वये, थथें लिहां वये, जिगु चूडामणि रत्न मकुट बिसि बिज्याहुँ धकं बिन्ति यात। थ्व बेलस महारानीया भाखा न्यनाव धर्मवती माजुं हताहतासं क्वथासं दुहां वनाव चूडामणि रत्न मकुट कया हयाव मनोहरा रानीयात ल्हातसं तयाबिल। थ्व बेलस मनोहराया मनसं हर्षमान यानाव धर्मवती माजु धनराजा बुवाजु निम्हसिया नं चरण कमलसं भ्वंक पुयाव बेला कयाव थःगु अन्तःपुरसं वनाव थःगु अलंकारं तिसानं तियाव थःगु छेँया कःसिनं थाहां वनाव दुनुगलं देश स्वसे आकाश मार्गनं ब्वसे वन। थ्व बेलस मनोहरा होमचा आकाशं ब्वसे वंगु स्वयाव धर्मवती रानीं धाल, हा गथिंम्ह लक्ष्मी जिगु छेँसं तयाव तल, स्व स्व धकं आकाशं ब्वसे वन। भाग्य जुल का धकं जि पुत्र सुदन राजकुमार जक छेँसं दया तल तःगु जूसा, दुगु जुलसा अवश्य नं भचा याये धुंकल जुइ। भचा याये का धकं म्हसं खाका तुं धयाव लाय् बुयाव थ्व चाण्डाल पापिष्ट दुहां च्वनेया निमित्त नं खनी। जिसित परचक्र चतुर महाराजपिं वयाव संग्राम यायेत वल। अथे नं खनी, जि पुत्रया दुःख जुल धकं भालपाव मनोहरायात लाय् बुयाव उपहास यानाव खने दतले स्वयाच्वन। हनं मनोहरा नं खने मदयेगु धक ब्वसे वन। थनंलि पुखुलिं नं दक्वं सालक कया हयाव नाना प्रकारं शान्ति स्वस्ति याना तयाव जुल। थनया व महाजनं धाःगु खँ खः कि स्वस्व वनेमाली का धकाः महाजनं धाःथें छकः खने कि सुथय् न्हापां वनाः दना सुं दना मवःबलय् मालपिं नं खः, मला न्हापा न्हापा दना स्वः वने धकाः तिसं स्वः वन। स्वः वंके सःबलय् ला पुखुली ला दक्व हे हे जक उखे नं झी फुति फुति नइच्वं, उखे फुति फुति च्वं, बा, बा, थ्व ला खः हे खः, पक्का लक्ष्मी हे खः। नत्र व ब्राह्मणपिन्सं अथे धाइगु खः ला स्व? मखय्‌क धाइ मखु ब्राह्मणपिन्सं। पक्का हे थ्व लक्ष्मी खः। जि काय् जक थन छेँय् दुगु दुसा, वं भचा यानाः नये धुंकल जुइ का। अकिं ला थ्व चतुर महाराजपिं वयाः शत्रु जुयाः वयाः दुःख बी वइच्वं। थन तइतय् जि मखुत, थ्व स्वये मखु धकाः वनाः भौयात मनोहरायात सःताः, हे भौ मचा थन थन वा। आः जि काय् ला थन मदु, चतुर महाराजपिं नाप ल्वाः वनाच्वन तिनि। अयो समय जुयाच्वंगु जुयाः, थन मदुगु समय जुयाः छ चाहिँ थःछेँ वना वा हुँ। छन्त जिं फुक्कं चिज, छन्त जिं व्यवस्था मिले यानाबी धकाः धाल। धायेवं अय्‌सा जिगु रत्न मकुट सारा सरजाम जिगु गु खः, अप्सरायात चिनातयागु, अप्सरा ब्वय् वने मफय्‌क तयातयागु ला मकुट रत्न चूडामणि। व हिंसा जिं वने का धाल। कासा कासां बियल। आः भौ मस्त नं थःछेँ वना वा धाःबलय् थःछेँ धाःबलय् वना गय् जिगु धाल मिस्तय्‌त। साप हे गु हथाय् चाहिँ हुनुबलय् थःछेँ वने तसकं हथाय् जिगु जुयाच्वन। अले थःछेँ वने धकाः, गुबलय् वने, गुबलय् थःछेँ वने धकाः दइ धकाः अयो भावना जुयाच्वन। आः हुनु जुयाच्वन। थःछेँ वने गुबलय् दइ धकाः अयो अथे मनय् जुयाच्वन। तम बाःयात मांयात दर्शन याना वा। थःछेँ थ्व वने वा धाःबलय् वइला मनय् ला छुं हे मखु नं। छुं बिचाः याये मफुत। ज्यू ज्यू का, जि वने वये। छं धाःथें जि छकः दर्शन याये, जि भाःत थन लिहां मवतले नं जि मां बाःया दर्शन यानाः जि वये का। काल, कासा निगालया मांजुइके बेला कयाः, का छुं हे लिफः मसे, छुं हे बिचाः मसे, कासा कासा। थाहां वनाः कःसि वनाः नं दव अलंकार गु तिमाव दक्व सकल तियाः आकाशं वार आकाश ब्वया अप्सरा तन ब्वया वन। ब्वया वन ला मांलिम्हस्यां स्वल स्व स्व। जि काय् थन दुसा बर्बाद मयाः ला, आकाशं ब्वसें वं स्व, धात्थें खः हे खः, स्व। मांजुं भम्चा लाय् वं। मांपिनि ज्या भम्चा ज्या धकाः सुनाले। उखें थुखें वनाः तुरुन्त भचा खना माले। कारण छु ले धाःसा भलमचा छुं हे सीके मफु। ए जिया व लाय् वया वंगु धयाच्वन। लाय् वया ला अन आकाशं वं ला स्यू मखु, आकाशय् जि मां वइथाय् जि वना वये धकाः धयाः व ला वये वन, वं खनेदतले स्वयाच्वन, लाय् वयाच्वन वं। वं सर्र आकाशं वना लाय् वल। खनेदतले स्वल, खने मदयाः व क्वहां वयाः शान्ति स्वस्ति यायेमाल, आः थाय् थासय् शान्ति यायेमाल धकाः ला। अन दक्व लः, हि, दुगु दक्व सरसफाइ यात। दक्व चुइकल, साप, फुगु पागु दक्व सफाइ याकाः उखें थुखें यानाः फुक्क शान्ति स्वस्ति यायेमाः फुक्क याकल वया। भो देवपुत्रकं श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल, भो देवपुत्र थनंलि मनोहरानीनं मनं वेगनं ब्वां वयाः आकाशनं ग्वसि वनाव च्वन बेलस थःगु मनसं सुधन राजकुमारयागु रति प्रीति माया स्नेह लुमनावल। क्षण मात्रं नुगल मछिंसे वल। तुति मनसं भालपु, हाय हाय दैव, जि गथिनं जुल, वम्ह पुरुषया ख्वाल नापं स्वये मखंकाव जि गन गन धकं वयाव जुल। जि नं थथिंनं बिजोग जुया वया माल। जि जन्म धिक्कार खः। छाय्‌नं धालसा थथिंनं पुरुषया माया प्रति त्वःताव हताहतासं छाय् वल? भति विलम्ब याये म्वाल ला? अज्ञान मिसा बुद्धि जुयाव जि नं त्वय्‌तय्‌कंक, त्वय्‌तय्‌कंक जक वया। थ्व छगुलं हेतु मदय्‌कनं जितः ब्याहा बिया हइ मखु। अथेनं अथवा मेवया खँ न्यना जक जि माजनं जितः त्वःता हल ला? हनं सुं नं देवनं जक थथे छलहल, छलकपट याना हल ला? बिना कारण हेतु मदय्‌कनं थथे जुइ मदु। आव जि नं जि स्वामी सुधन राजकुमार संग्रामसं यानाव मग्याम बिमज्यानि। संग्रामं ल्याकाव कल्याण जुइमा, संग्राम याः वंथाय् नं कल्याण जुइमा, हनं तत्कालं शत्रुगणपनिसेनं जितय् यानाव विजय फयेमा धकं अनेक प्रकारं कामना यानाव जि प्रभु स्वामीया ख्वाल याकनं स्वये दयेमा धकं विलाप यात। हनं जि चित्तयात बोध बियाव भोरदे माजुया वचन गथे मन्यने, जि नं छता ब्वने वन थाउ छेँनं छकः वना वये धकं आज्ञा दय्‌कूगु, वना वा धकं धाःगु आज्ञा दय्‌कूगु गथे मन्यने, थाउ छेँनं छकः वना वये वने धुसेंलि बवानं जितः त्वःता हइ मखुत। आव गथे याये? हाय हाय प्राणनाथ, थथेनं ल्याहां वने धालसा थाउ छेँनं वने धकाः बेलकाय् वये नं मवने धालसा अनाथ जुल धकं नाना प्रकारं पुरुषया माया लुमंकाव अचेत जुयाव च्वन। अन खःछि लनाव मनसं भालपु, जि स्वामी सुधन राजकुमार थथेनं संग्रामं ल्याहां बिज्याइगु बेलसं छेँसं जि मदसा जितः चित्त भ्रष्ट जुयाव वनेमाली व जितः माला जुइ व थ्व बेलसं जिगु कायसं अकलं दु। आपालं दुःख सियेमाली व गथे धालसा चतुर महाराजपनि नापं जुद्ध याःगु जिगु कारणं हे खः। हनं मां बबा जि आदि त्वःताव दुःख सिल बिज्याइगु जुल। जिगु निगू तुं हे खः। हनं दुःख सिया माल जुइ तिनि। हे दैव, जिगु अपराधसं थ्वयात सास्ती कयाः नकाव तयेमाली। आव जि स्वामीयात सास्ती छाय् याये? जि नं थ्व निरञ्जन वनसं बिज्याकम्ह जुगान्त ऋषीश्वरयाके बिन्ति यानाव तयेथ्यंकेका धकं भालपाव आकाश मार्गं क्वहां वयाव निरञ्जन वनसं बिज्याकम्ह जुगान्त ऋषीश्वरया थासय् थ्यंकाव बिन्ति यात, भो ऋषिराज, छता बिन्ति याये धकं वया। छु धालसा जि स्वामी सुधन राजकुमार छेँसं बिज्याकम्ह जि धालसा थाउ छेँनं वने धकं वया। जि स्वामी ल्याहां बिज्याइ बेलसं जितः माला जुइगु माला बिज्याइ। थ्व बेलसं जिसिं जितले छ्वया हया बिज्याये मते। हत्या यात धालसा नं जितः जिति यातसा जि थासं बेला बियाव बिस्तारया मालगु खँ कनाव जुक्ति जत्न उपाय वासल आदि कनाव छ्वया हकि धकं भो ऋषीश्वर धकं थुगु खँ न्यनाव हनं थुगु न्ह्याना तयागु हिराया अंगू पात छिं जिं बिया तया थकल धकं छलपोलं बियाव बिज्याः हुनि धकं अंगू छपात नं ज्वनाव चिन्ह बियाव तया थकल। थथे प्रकारं मालगु खँ कनाव बिन्ति यानाव श्री ऋषीश्वरया चरणकमलं भ्वपुयाव बेला कयाव मनोहरा आकाशनं ब्वसि वनाव थकथं थें दुरुं ब्वनं थ्यंकल वन। थ्व बेलस बबा धर्मराजया चरणसं भ्वपुयाव न्हापाया थें नित्याचार धर्मराजया अवसं प्याखं हुयाव सुख आनन्दं च्वंगु। थ्व बेलस श्री महादेवयात नाना प्रकारं मान्य यानाव धर्मराजानं बिज्यानाच्वंगु। थनंलि थथिंगु अवसरसं सुधन राजकुमारं दक्ष लोक नापं जुद्ध यानाव ब्वासरणं कय्काव हत्या यानाव कुबेरयात सिपाइँपनिसेनं झीनाव सुधन राजकुमारी धन तयाव चतुर महाराज प्यम्हस्यात नं नाना प्रकारं सास्ती यानातल। थ्व बेलस चतुर महाराजपनिसेया अत्यन्त दुःख कष्ट जुयाव सुधन राजकुमारयाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया थुलित पुरुषार्थ दइ धकं मसिया। आव छु याये, छलपोलयाके जिमिगु कल कायेगु मदु, आव थुगुलिं नं कल काये मखुत। हनं जिपनि प्यम्ह छलपोलया दासी जुइ धुंकल धकं बिन्ति यात। थथे चतुर महाराजपनिसेनं बिन्ति याकगु न्यनाव सुधन राजकुमारया मनसं धर्मचित्त उत्पत्ति जुयाव सुधन राजकुमार पुनर्वार आज्ञा दय्कल, भ्य विरूढक, धृतराष्ट्र, विरूपाक्ष, वैष्णव धकं छपनिसेनं अपराध याक स्वयानं प्यम्हस्यात नं थथेनं मोचके ज्वना जोग्य। आव छपनि प्यम्हं दासी जुयाच्वने धसेंलि छु याये भो मन्त्री काका, आम अमोघपाश फ्यना ब्यु धकं आज्ञा दय्‌कल। थ्व बेलस मन्त्रीपनिसेनं पाश फ्यना बिल। थ्व बेलस चतुर महाराजपनिसेनं सुदन राजकुमारया चरणसं भ्वगु पुयाः नमस्कार यानाः बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलया संकष्ट जुइगु बेलस जिपनिस्त खबर बिया बियाहुने, जिपनि प्यम्हं तत्काल वयेका धकं धायाव सुदन राजकुमारयाके बिन्ति यानाव बेला कयाव चतुर महाराजपनि प्यम्हं थःथः दिशा भुवनसं स्वयाव वन। मनोहरा ला आकाशं थाहां वना च्वंच्वं वया थःगु पुरुषया माया लुमंसे वल। सुदन राजकुमारया माया सारा खँ कना, सारा ज्ञानया खँ कना, गुलि न्ह्यइपुक च्वनाच्वंगु थः भाःतया खँ लुमंसे वल, भाःत लुमंसे वल वयात। अयो माया प्रति लुमंसे वल। स्व, व भाःत लायेमा धकाः करुणामयगु व्रत दनाः अयो दयाच्वंच्वंगु ख्वाः खनाः आः गुलि जिं काल भतिचा खनाः माजुं उति ला हुँ, थःसं वना वा धकाः त्वःताल। छु कारणं जितः माजुं अथे धाःगु खँ? भाःतं ला त्वःते मते धाःगु। माजुं ला अथे धायल, अले झसक्क मिंक वन, मला माया लुजुं माल, त्वःताल। अले झसक्क मिंक वन, आः जि छाय् थथे त्वय् त्वय् मिंक ब्वाँय् वल थें, थथे धायेवं जि थथे यानाः ब्वाँय् वये माल धकाः। छु जुल थ्व, छु हेतु, छु कारण दु जुइमाः थन? पक्का नं सुनानं सुनानं छलजाल यात, सु दइगु, सुनां यात थ्व छलजाल, पक्का यात, अथे यात जि माजुं जितः थथे यानाः त्वःताल। अयो संग्राम यावंतुं, जिगु हे निंतिं संग्राम यावंतुं जि भाःत। आः जि भाःत अयो संग्राम यानाः थौं त्याकाः छेँय् गाः वइबलय् जि मचा गुलि दुःख चाइ, गुलि दुःख जुइ। जि थ्व छुं हे बिचाः याये माल का। थ्व छुं हे बिचाः मयासें जि थथे सोचे जुइ मला। आः जि थथे यानाः मजिल। जि गन वन, गय् वन, आः वल थुकथं ला मखुत, माजुं ला थुकथं मखुत, जि थन वन धकाः धाइ नं मखुत, व माजुं। जि भाःतयात छाय् भुतु सिका धाये? जि थन वन, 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 थथे वन, थन जिगु देशय् वयेगु, थथे सम्पूर्ण खण्ड वृत्तान्त। गुलि नं खण्ड फुक्कं कना थकिं युगान्त ऋषि स्व। धयाच्वंम्ह व ऋषियात जिं कना थके माली सम्पूर्ण संसारया। अन आकाशं क्वहां वयाः व जुगान्त ऋषि स्व, व जोग ध्यान यानाच्वंम्ह, अन जंगलय् ध्यान यानाच्वंम्ह व जुगान्त ऋषि स्वयात वनाः जंगलं क्वहां वयाः आकाशं क्वहां वयाः व जुगान्त ऋषि स्वयात क्वपुयाः, हे जुगान्त ऋषि स्व, जिगु बिन्ति भाखा न्यना बिज्याहुँ धकाः व खँ बिन्ति भाखा। धनराजया काय् सुदन राजकुमार जि भाःत खः। वं तसकं दुःख स्वयाः अथे थथे चाःहिला वयाः तसकं दुःख जुइ जुइ, जि मदयाः दुःख जुइगु। छाय्‌धाःसा वं नं जितः कलाः धकाः यक्व हे माया यानाः प्रीति यानाः च्वंच्वन। थौं थथे समस्या जुयाः थथे वइगु खः। उकिं छपिन्त जिं खँ कना थके जि भाःतयात फयां फक्व छ्वये महःसां हे ज्यू। व हे वल हत्या यात, मखु ला, यः माया प्रीति हे दु धकाः व हे वल धकाः धाःसा लँ क्यना हयादिसँ। अन वनेगु, थथे वनेगु, थथे यायेगु धकाः या गुगु वासः, यश लायेगु, ला वासः, विष लायेगु वासः, सम्पूर्ण खँ कनाः वयात गुगु मन्त्र, तन्त्र, छु छु माःगु व ऋद्धि सिद्धि वरदान बियाः छकः थुलि छ्वये, थुलि छ्वये बिन्ति भाखा न्यना बिज्याहुँ। अले जिगु अमोघपाश हेराइगु अमोघपाश पानं छगू चिं पक्का जिं काइगु खः। पक्का जिगु लागि जिगु हेराइगु अमोघपाश पानं चिं ऋषि स्वर्ग बियाः कासा जि बियाः। वल अन थाहां वन स्वर्गया भुवनय्, दुर्म भुवनय् थाहां वन। दुर्म भुवनय् थ्यंकाः अबुइत बिन्ति यानाः, बा, जि लिहां वये धुन धाल। लिहां जिं व दुर्म राजाया ला बल्ल महादेवं यानाः जि म्ह्याय् थौं हरण्या थौं वये फत। महादेवं यानाः, महादेवं मयाःसा व सुदन राजकुमारया हस्या लानाच्वंगु मखु ला, अन बिचय् मखु ला, अथे माजुं नं मस्यू, मखु ला, दुर्म राजां नं मस्यू, इमि यः, इमि याये, इमि हजुर। इमि माया प्रीति खँ सुनां स्यू, मखु ला। अथे महादेवं यानाः जि न्ह्याः छन्हु लिहां वल का, महादेव गुरु माने बलय् यानाः, माने यानाः महादेवयात नमस्कार याना। अन उया प्याखं लुके माःगु अवसर पिने खः, प्याखं लुके माःगु, प्याखं नित्य यायेमाःगु कर्म इमिसं यात। आः थुके संग्राम याये जूसा सुदन राजकुमार संग्राम यानाः सकसितं त्याकाः, कुबेरयात नं त्याकाः, प्यम्ह चतुर महाराज नं का थुलि यानाः छिपिं हे मखु ला? हँ? जि नाप जुद्ध याये धकाः वइपिं धकाः याःगु ख्यात। ख्याः वल, त्राहिमाम, त्राहिमाम जुयाः बिन्ति यानाः क्षमा यानाबिज्याहुँ। जिमिसं छपिंके थ्व पराक्रम दु धकाः जिमिसं मसिल, जिमित क्षमा यानाबिज्याहुँ। छिसं याःगु स्वये ला छिगु कर्मं नं छिमित मजूगु क्षय जूगु, छिमित क्षमा क्षय जूगु। तर अय्‌सां नं छिमिसं क्षमा फ्वं, क्षमा फ्वंपिन्त ला मर्म यायेमाल, शरण वल, शरण वल। मर्म यायेमाल, छिमि दास हे जुइ धकाः धाःसा ला, आः छिमित जिं का माल का। का फ्यानाबिल। फ्यानाबिल, आसन चिनातःगु आसन फ्यानाबिल। अले पिनेस्यां बिन्ति यानाः सुदन राजकुमार थःम्हं थुलि क्षमा बिल जिमित। व हे दकले तःधंगु, थःपिं पराक्रम यक्व हे दुम्ह। थःपिं थुलि पराक्रम दुगु जिमिसं मसिल। आः थःपिन्त गुबलें नं सुं नं थःपिन्त नं अय् समस्या च्वं परे जुइबलय् जिमित हुकुम यानाबिज्याहुँ, खबर दय्‌काबिज्याहुँ, जिपिं थःपिन्त हाले तुरत्कालं जुयाः थःपिनिगु व कार्य जिमिसं सिद्ध यायेगु लागि जिपिं नं वये। थःसं गथे उजं दय्‌कल अथे थःपिनिगु ज्याखँय् सदा सर्वकालं जिमिसं तयार जुयाः व जिपिं च्वनाच्वने धकाः धाःगुलिं नं भगवान बुद्धया ज्याखँय्, भगवान बुद्धया शरणय्, भगवान बुद्धया नां कयाः, भगवान बुद्धया व पुजा भावभक्ति याइपिं सु सु दु खः, इपिं फुक्कसित व चतुर्मास अवश्य अथे हे वयाः नं रक्षण च्वनाः इमिसं स्वयाच्वन। थ्व नियम। थ्व फुक्क सुवर्ण प्रवास धाःगु, यो नौ सूत्र ग्रन्थय् यो सुवर्ण प्रवास। चतुर महाराजपिसं वयाः भगवान बुद्धया पुजा याइपिं, भगवान बुद्धया शासनय् दुःख लगे जुयाच्वनीपिं वयाः रक्षा यानाः ग्वाहालि यानाः बुद्ध शासन स्थिर यानाच्वनीपिं। चतुर महाराजपिं ला ल्याहां वन, अन दिगा कयाः ल्याहां वन। सुदन राजकुमारं आः च्यात, हला? आः च्यात आनन्द जुल। का आः झी नं ल्याहां वनेनु धकाः इमित प्रजापिन्त का नु धकाः खबर जुल। च्याकाः साह्रै खुसी जुयाच्वन। अथे चतुर महाराजपनिसेनं जिते यानाः नाव सुदन राजकुमारं, सुदन राजकुमारं चतुर महाराजपनिसेनं जिते यानाः चतुर महाराजपनिस्त राजधानी बियाव थः मन्त्री कोटबार प्रजापनि सकसियां लोक दक्वसिनं मुंकाव सुदन राजकुमारया मनसं अति हर्षमान यानाः डमरु पर्वतं ल्याहां बिज्यात। कथं थें धर्मवती कोरनगरसं थ्यंकाव अनेक प्रकारं मंगलवाद्य थातकाव सिन्दूर जात्रा आदि यानाव प्रजा लोकपनि सकसियां स्वल वयाव थीथी कुशल वार्ता यानाव जोगि जोगि प्रमाण नमस्कार यात। थ्व बेलास सुदन राजकुमार मन्त्री कोटबार सैन्य सिपाही प्रमुखन सकलेनं राजद्वारसं दुहां वनाव बाबा धनराजा मां धर्मवती रानीया चरणकमलसं भ्वपुयाव डमरु पर्वतसं संग्राम यानाव व वृत्तान्त थ्व कनाव भोजन आदि याना बियात। थनंलि मन्त्री कोटबार प्रजा लोक सैन्य सिपाही सकसियां गेला बियाव छ्वत। थ्व बेलास मनोहरा मवयाः सुदन राजकुमारं पुनर्वार बिन्ति यात, भो माता पिता, मनोहरा गन वनाच्वन, जिथास छाय् मवल, सःता बिज्याहुँ धकं बिन्ति यात। अथे सुदन राजकुमारया वचन न्यनाव छुं नं उत्तर मबियाव सुम्क च्वना बिज्यात। सुदन राजकुमार संग्राम त्याकाः, देशय् गुलि न्ह्याइपुसे संग्राम त्याकाः, सिन्दूर जात्रा यानाः देशय् सुदन राजकुमारया जय, सुदन राजकुमारया जय धकाः गुलि आः थ्व चित्तधरं होला। फुटबल जक पियासां गनं मनूतय्‌सं गय् च्वं जात्रा यानाः जुइमा, देशय् नं त्वालय् त्वालय् चाःहिला ओ गय् च्वं होला। मेमेगु ततःधंगु सिरपाः वय्‌क त्याका वःगु दुसा देशय् थुगुलिं तिंतिं गय् च्वं। हालादिउ सनादिउ। संग्रामय् त्याका वःथें ला, सिन्दूरय् जात्रा यानाः थ्व देशय् थुगुलिं दरबारय् थ्यंकाः सकसिनं भोजन याकल, सकसिनं सिरपाः बिल, सकसिनं कोटबार मन्त्री आदि बाराबी सकसिनं सिरपाः बियाः आनन्द जुयाः मांपिं अपिं चरणकमलय् बुयाः अन खँ वृत्तान्त खँ कनाच्वन। जुजुयात नं महारानीयात मांयात नं अबुयात नं खँ कनाच्वन। थथे थथे वनाः संग्राम याना वया, थथे थथे याना वया धकाः सारा वृत्तान्त खँ अथे फुक्कं कनाच्वन। सुदन राजकुमारया मनय् मनय् व मनोहरा रानी छाय् मवल? फुक्क खँ कनाच्वन, थुकियात जायेवं आकलय् मवल। जि कनाच्वं चाहिँ छाय् मवल थ्व? अले मांम्हेसिनं न्यन, सुदन राजकुमार छाय् थन मवल? मनोहरा रानी छाय् थन मवल? सःता बिज्याहुँ ले मनोहरायात। सःति, भलिमचायात सःति ले मां। सःति, सःति, वयात सःति। व छाय् थन मवल? सःति मां धाल। सःति मां। आः व धायेवं स्यू, इमिसं ला स्यू, आः सःति धाये मवल। आः छुं उत्तर मबिसें मां व निम्ह सुम्क च्वनाच्वन। थ्व सुधन राजकुमारं सःताः सकसिनं स्वल। थन स्वः वना जुल। व सुधन मनोहरा, छ छाय् थन जिथासं मवया? तत्र माझ थनिनापं जुरुयां धकं तमं चायाः छं थन क्वथासं मवया, क्वथासं च्वनाच्वन ला? थन वा धकं सःताः बिज्यात। अथे नं सुनानं गुम्हसिनं छुं नं धाये मछालाः मनोहराया सर छुं नं मदयाः मनसं भाःगु, आः सारे गन वन, गन खन खँय् धकं मनसं मनन यानाः क्वथा क्वथापतिं दुहां वनाः मालाः स्वल बिज्यात। अथे नं मनोहराया ख्वाः मखनाः हे मनोहरा धकं, हे मनोहरा धकं थथले कुथले मालाः जुल। हानं मनसं भाःगु, थ्व मनोहरा गन वन? हाय हाय दैव, छु धयागु जुल, गुगु धयागु जुल? थ्व मनोहराया कारणसं जिं चतुर्माला पुण्याम संग्राम याना वना, यात वना शत्रुपनि हत्या याना हर्षमान याना वयान जा। छेँसं मनोहरा मदु, हाय हाय मनोहरा धकं हालाः हानं पुखुलिसं जक म्हितल वनाच्वन ला धकं भालपाव क्वहां वनाः पुखुलिसं वनाः स्वल जुल। स्वयानं मनोहरा मदु धकं सःताव, हे मनोहरा धकं सःताः बिज्यात। हे मनोहरा, छाय् थन जिगु थाय् जितः दुःख बियाः हाय्काव च्वना? अत्यन्त शोक कयाव मिखानं ख्वबि हारा हाय्काव ख्वया माला जुल। अथे नं लुइकानं लुइके मफयाव हाय मनोहरा धकं धकं छु यानाव च्वना धकं हालाव लुइके मफयाव अनं अन्तःपुरसं दुहां वनाव कःसि वनाव स्वया बिज्यात। स्वया बिज्यात अथे नं मनोहरा मखनाव हाय मनोहरा, हाय गृह सुन्दरी, जितः ख्वाः ला भति नापं मखिसं गन वनाच्वना धकं नाना प्रकारं विलाप यानानं मनोहरा स्वर सुद्धान्तनं मदयाव मनसं हानं भालपु। न्हाचः मां बबायाके मनोहरा गन वन धकं न्यनानं जितः लुइ उत्तर मबिल। अवश्य नं थःगु छेँसं वनाव वनाच्वनेमाल जुइ धकं। आव जिं थ्व मनोहराया ख्वाः स्वये दइ मखुत धकं भालपाव नाना प्रकारं विलाप यात। थ्व बेलस धन राजा धर्मवती रानी निम्हसिनं थःगु पुत्र सुधन राजकुमारं विलाप याकःगु नुगलं सह याये मफयाः आज्ञा दय्काः बिज्यात। भो पुता सुधन राजकुमार, छाय् विलाप यानाः ख्वये मते, ख्वये मते, छं स्त्री मनोहरा गनं वंगु मखु, थःगु छेँय् छथुलिं वना वये धकं धयावन धकं वृत्तान्त खँ दक्वं कन। थ्व बेलस सुधन राजकुमारं छेँय् मात्रं चित्त धैर्य यानाः बिज्यात। थनंलि धन राजा व धर्मवती रानी निम्हसिनं थीथी साहुति सल्लाह यानाव थःगु काय् मनोहराया शोक विरहनं गनं वनी धकं धायाव सिपाइँ कनि ध्वाखापतिनं लुखापतिनं थासं थासं पलाः तयाः सकसियातं जाग्रत याकाव बिज्यात। थ्व बेलस सुधन राजकुमारं विलाप यानाः च्वंच्वं बाचाया रात्रिकाल जुइ समयसं चौकी प्रहरा दक्व सिपाइँपनिसं झन वय्काः च्वन बेलस सुधन राजकुमारया मनसं भालपाव बिज्यात। मनोहरा नाप मलासें त्वःते मखु धकं प्रतिज्ञा यानाः सुधन राजकुमारं धनुक बाण अमोघपाश ज्वनाव श्री रत्नया नाम कयाव चौकी प्रहरीपनिस्त चीकाव राजघरं पिहां बिज्यात जुल। थनंलि गुलिसिनं भूमिनं वनाव निरञ्जन वनसं समीपसं थ्यंकल बिज्यात। थ्व बेलस चन्द्रमा थन न्यनाच्वन। आः सुधन राजकुमारया मनय् ला आः व मनोहरा मवल, आः छु याये? सःते धयानं सःतूगु मखु, आः जि थःम्हं हे वनाः स्वः वने माली का धकाः माः वन। तले वन, कुने वन, उखे वन, उखे क्वथाय् वन, आः राजदरबारय् नं खः, आः गन च्वनाच्वन जुइ, आः तं चायाच्वन ला छु थें, चतुर्माला नाप लुआ धकाः तं चायाच्वन ला छु थें धकाः माः वन, उखें थुखें माल, गनं मरु। पुखुली वनाः म्हिताच्वन ला माल, कःसि वन, स्वल, सारा सम्पूर्ण दरबार छगुलिं छानबिन यानाः स्वल, गनं हे नुगः मछिंकाः थ्व मनोहरा छाय् थपाय्‌सं दया? जि व संग्राम याः वन, वया लागि ल्वाः वन का। वया लागि, छाय् धाःसा वया लागि जि संग्राम यानाः ल्वाः वना थौं। संग्राम त्यपाय्‌धं संग्राम त्याकाः वयां थौं जि आखिर मखंबलय् धकाः वया थुक धयाः आः हालाच्वंगुलिं मांबौपिं वया। छं थुक धाये मते, नुगः मछिंकाः आः धाये मते। छं कलाः गनं वंगु मखु, थःछेँ वंगु खः धकाः सम्पूर्ण खँ वृत्तान्त खँ कनाः थःछेँ वना वये धकाः वन धकाः धायेवं ला गन वन आः, थःछेँ गन वन आः, दुर्मुखिन वन धकाः धायेवं, दुर्मुखिन राजाया थाय् मखु वन, वन, वन का। आपत मजू ला, गथे आवका, ससलय् वन धकाः धायेवं। आः ससलय् वन धकाः धायेवं, ससलय् सुरुक वन ज्यू मखु, मुला ब्याहा याये धुंकाः व दुर्मुखी राजां नं स्यू हे मखु। जंगलय् बिचय् नाप नाप ब्याहा याना। समस्या जुल, सिक्क प्रीति माया जुल, लव या जुल, मला। समस्या जुल, गय् याः, उत ला नाप मलासें ब्वना मलासें त्वःते मखु। दः यः मत्वः, उत जिं नाप मलासें ब्वना मलासें त्वःते मखु आः। जि वं हे वने, उइत नापलानाः ब्वनाः जिं हये हे धकाः दृढचित्त यात। जिं ब्वना हये हे। न्ह्याथें हे, छाय्धाःसा वं नं जितः यः, जिं नं वइत यः। हला, इमिगु खँ पूर्वजन्मया खँ नं वं दक्वं स्यू। वइत नं कने धुंकल, वं नं वइत कने तये धुंकल। निम्हय्सिया बिचय् ला दक्वं खँ दु। तर मांबौपिन्सं मस्यू। आः काय् पिहां वनी खः चान्हय्। उयो विरह नं पिहां वनी थुइत आः ढाकापट्टि पाः तयाः तये माली आः। पिछे मवइ ला थुइत। विरह याये मवइ ला। अय्जुयाः ढाकापट्टिकं पट्टिकं पाः तयादिल। काय्‌त उथें थें वनी धकाः। चान्हय् रात्रय् सकसियां न्ह्यः वइगु पहलय् वं थःगु धनुकुबान खः, धनुकुबान तातुल अम्मगु बास जुन। बुद्ध धर्म संघयात त्रिरत्न, बुद्ध धर्म संघयात लुमंकल, नां काल, थःम्हस्यां गुखः ब्वन, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। भगवानयागु स्मरण यात जिं ब्वना। मनोहरानी जिं पन्ना हे धकाः व फुक्क न्ह्यः वय्‌कःयात समय चान्हय् पिहां वन। पिहां वंसा आः गन वनी, वना वना, चान्हय् वना, गन माः वनी, गन वनी, गन जुइ धकाः व अन मामा सुइके न्यना स्वःसा ठीक जुइ, सुनां कनी जुइ, कना कय् कनी सुतं कना धपुल दइ जुइ धकाः मामा न्यनेवं, अले जां थिनाच्वंगु, अले पुन्हि रात जुयाच्वन। आकाशय् थ्वय्‌क थस्व चन्द्रमा आय्‌क, चन्द्रमायाके ला न्यना धाःसा ठीक जुइ ला धकाः चन्द्रमायाके स्वयाः न्यन। व रातिकालय् राजा जुयाः बिज्याकं चन्द्रमा छला चल्या थेंगु बालबालाकगु मिखा जुयाः बिज्याकं भिंभिंगु धर्मयात धन सम्पत्ति बियाः बिज्याकं संसारसं तेज प्रकाश यानाः बिज्याकं कुन्द चन्द्रमा किंचित खँ बिन्ति सुत्न्य बिसियां छु धालसा जि अत्यन्त प्रेम जुयाच्वंम्ह मनोहरा धकं नां जुयाच्वंम्ह स्त्री छम्ह गन वनाच्वन खँ ला धकं न्यन, छुं नं मधायाव अननं वनान्तरसं दुहां बिज्यात थनंलि चल्ला खन। चल्ला छम्ह खनाव, हे चल्ला, हे चल्ला, चल्ला मध्ये अत्यन्त बांलाकगु मृग हनं वनान्तरसं चन्द्र भिंभिंगु घाँस नयाव सिमांसं च्वनाव पुष्टगु शरीर जुयाच्वंम्ह सुख आनन्दनं च्वंम्ह मचाव चल्ला थेंगु मिखा बांबां लानाच्वंम्ह अत्यन्त बांलाकगु मिखा जुयाच्वंम्ह पलेस्वां हः थें बांलाक चुचकुं ह्वयाच्वंगु ख्वाल जुयाच्वंम्ह मनोहरा धकं नाम जुयाच्वंम्ह जिमि स्त्री खँ ला धकं न्यन। थ्व बेलस चल्लां उत्तर मबिसें हे मनोहरा धकं छ गन वनाच्वना धकं विलाप यानाव अननं थुगु थासं वनसं दुहां वन। थ्व बेलस जातं जातय् स्वां ह्वयाच्वंगु खनाव बासं कयाव बाःच्वन। भमं छम्ह खनाव भमलके न्यन, हे अननं अत्यन्त हाकु वर्ण जुयाच्वंगु अत्यन्त बांलाक पुष्करसंगु मध्येसं उत्पत्ति जुयाच्वंगु चकंगु ह्वयाच्वंगु पलेस्वांया केशर दथुसं च्वनाव अत्यन्त बांलाकगु न्यने नाप यइपुंगु मधुर स्वर जुयाः हालाच्वंम्ह हे भमं छंगु सरे थें प्वालप्वाल थिनाच्वंगु सँ जुयाच्वंम्ह मनोहरा धकं नाम जुयाच्वंम्ह जिम्ह स्त्री छम्ह छं खँ ला धकाः न्यन। थ्व बेलस भमलं छुं नं उत्तर मबियाव अननं मेगु थासं वनाव थ्व बेलस आसि धाइ सर्प छम्ह खन। थ्व बेलस सर्पयात न्यन। सुदन राजकुमारया मनय् मनय् खँ ल्हानाच्वंगु खनाच्वंगु ला। सुदन राजकुमारया मनय् मनय् गन वंसा नापलाइ, गय् याःसा नापलाइ धकाः आकाशय् थस्वयागु चन्द्रमायाके न्यनाच्वंगु। चन्द्रमायाके आकाशय् थस्व। चन्द्रमायाके नं, चन्द्रमां नं छु उत्तर बी? मला। चन्द्रमां नं छुं नं उत्तर बी मखु। नुगलय् मनय् मनय् वनाच्वन। न्यना छु याये? उत्तर ला छुं हे मवः। आः वनेमाली धकाः जंगलय् दुने दुने दुहां वन। चल्ला खन, चल्ला ला घाँय् नयाच्वंगु, रात्रिकालय् घाँय् नयाच्वंगु। ए चल्ला, छंगु थें बांलाःगु मिखा जुयाच्वंगु, छंगु थें पुष्ट शरीर जुयाच्वंगु। अय्‌म्ह जिमि स्त्री छम्ह खँ ला धकाः व वर्णन यानाच्वंगु। मृगनयनी धाइ का, मिखा तसकं, मृगतय् मिखा बांलाइ। हाकुसे अझ तयागु जुल। अय् मिखा जुयाच्वंम्ह तसकं बांलाःम्ह। व खँ ला धकाः न्यना। छु उत्तर बी? हँ? मृगं उत्तर मब्यू। अले व मृगं उत्तर मब्यूनि हानं वनाः न्यना। जंगलय् दुने दुहां वनाच्वन। अले भमं नं खनाच्वन, हाकुसें भुइँ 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 हालाच्वनी ला। व भुइँ भुइँ हालाच्वंगु व स्वर न्यनेबलय् सिधः सिधः न्हापा न्यंकी स्वर। भमं, आः भमं ला खँ मरु, आः गनं ला भमं। आः मिसे ला ग्वारा जुयाः हाकुसें ला भुइँ भुइँ हालाच्वनी। थलिमय् थलिमय् जुलां वनाः हला नाम। अय्‌जुयाः व म्हया स्वर नाप न्यने यइपिं सुं ला हाकुसे च्वंगु वर्ण जुयाः छय् हाकु थें च्वं थें पालपाल थ्याः थें, वयागु सँ अथे पालपाल थ्याः। व मनोहराया सँ अथे पालपाल थ्याःगु सँ जुयाच्वंम्ह, अय्‌म्ह छम्ह खँ ल्हाः छं। छ गुगु वनाः थाय् थासय् छ साहिला, छ स्वांले स्वांले पति दुना गुगु नयाच्वंच्वंगु, अय् छं खनी ला? धकाः बमनं नं उबर छुं हे मदु। आः सुइके न्यंसा थुलि ला, हुन सर्प छम्ह आः जंगलय् नं खः, सर्प खन। विष यक्व दुम्ह सर्प, सर्पयाके न्यना स्वःसा सर्पयाके नं न्यनाच्वन, अय् मनं खँ ल्हाना। सुतुवामुगु जुयाच्वनागु, मि जुयाच्वंम्ह, सु बेलस कुँयागु वर्ण थें च्वनागु श्वास जुयाच्वनागु बेलस अग्नि भस्म याये फुम्ह, भस्म याये फुम्ह विष श्वास जुयाच्वनाम्ह कृष्ण सर्प छंगुलिया विषया गुलमोगल तुल्य जुयाच्वनाम्ह मि थें अत्यन्त थिनाच्वनागु वर्ण जुयाच्वनाम्ह मनोहरा तक नाम जुयाच्वनाम्ह जिमि स्त्री छम्ह खँ ल्हाः धकाः न्यन। थ्व बेलस कृष्ण सर्पं छुं उत्तर मबियाव अनं मेगु थासं वनाव स्वल्पयात थ्व बेलस झालं झालं पतिं थिनाव हे मनोहरा धकं साला सःताव वनसं हितु हिलाव वन। थ्व बेलस कल्पवृक्ष सिमाया तकसं च्वनाः हालाच्वंम्ह कोकिल छम्ह खन। थ्व बेलस कोकिलत न्यन, भो कोकिल, उत्तमगु वनासं बुयाच्वनागु कल्पवृक्ष सिमासं बास यानाच्वंम्ह पंक्षी मध्येसं बांलाक स्वर जुयाच्वंम्ह उगल स्वाने हःथें बालबाल थिनागु मिखा जुयाच्वंम्ह हाकुसे च्वंगु गुलगुल थिनाच्वंगु मिखा जुयाः ग्वल जुयाच्वंम्ह कोकिल सिमा मध्येसं बांलानाच्वंम्ह छंगु स्वर थें अत्यन्त न्यने यइपुसे च्वंगु स्वर जुयाच्वंम्ह छंगु मिखा थें हाकुसे च्वंगु मिखा ग्वल जुयाच्वंम्ह अत्यन्त थिनाच्वंम्ह मिखा जुयाच्वंम्ह मनोहरा धकाः नाम जुयाच्वंम्ह जिमि स्त्री छम्ह खँ ल्हाः धकाः न्यन। थ्व बेलस कोकिलं छुं उत्तर मबियाव हे मनोहरा, छ गन वनाच्वना धकाः हालाव उखें थुखें मालाव अनं मेगु थासं वनाव माल जुल। थ्व बेलस अन असे श्वास ह्वयाच्वन। कल्पवृक्ष सिमासं च्वनाव थ्व बेलस असे श्वास सिमायाके न्यनाव बिज्यात, हे नाम मात्र काया मात्रं मंगल जुयाच्वन। बिज्याकं अशोक वृक्षय् जिमि स्त्री मनोहरा दयाव जि अति नं दुःख जुयाच्वं। गथे तथागतपिनि शोक फुकाः बिज्याकं जितः नं मनोहराया निमित्तं नं दुःख शोक फुकाः ब्यु, मनोहरा नापलाक बिज्याहुँ धकं ल्हात हात जोडे प्वाः बिन्ति यात। थ्व बेलस अशोक सिमानं छुं नं उत्तर मबियाव हाय मनोहरा धकं नाम कयाव नाना प्रकारं विलाप यानाव जवंखवं स्वयाव अनं मेगु थासं वनाव मालाव बिज्यात। थ्व बेलस जुगान्त ऋषीश्वर बिज्यानाच्वंगु आसनं वनाव ऋषीश्वरयाके न्यना स्वयेका धकं मनसं भालपाव सरासर वनाव ऋषीश्वरयात तनकं भ्वपुयाव बिन्ति यात। व ला मनोहरा नापलाये लागि मनं मनं हाला हाला ला, मनं मनं खँ ल्हाकाः सारा थथे न्यनाच्वन। कोकिल तसकं सः बांलाः, मखु ला, झंगः तसकं बांलाः नि कोकिलयागु स्वर, अथे सः हे अथे न्यइपुसे, न्यइपुसे आः गुलि बांलाः नि मिसा। मनोहरा धकाः नां जुयाच्वंम्ह मिसा, गुलि बांलाः वया, ला रानी। अय् तसकं बांलाःगु जुयाच्वंम्ह। सः नं यइपुसे च्वंम्ह, स्वये नं यइपुसे च्वंम्ह, स्वांयात न्यनाः व कल्पवृक्ष तसकं बांलाः चकंक ख्वाः स्वयेबलय् यइपुसे च्वंम्ह, ख्वाः चकंक ह्वयाः मुसु मुसु न्हिलाच्वनीबलय् न्ह्याम्हसिगु ख्वाः हे बांलाः ला। दुने पहिला दुने बांलाइ मानि। दुने मनू यइपुसे च्वन, मनू यइपुसे च्वन धायेवं झी नं मनूतय् ख्वाः स्वयेबलय् यइपुसे यइच्वन। होला। दुने खिउँसे च्वन धायेवं पिं नं ख्वाः नं खिउँसे च्वना, ख्वाः खिउँसे च्वन, होला। धकाः हालाच्वन। कारण चाहिँ दुने पहिला चकंक, दुने चकने माल। अय् चकनाच्वंम्ह स्वये यइपुसे च्वंम्ह तसकं बांलाःम्ह व मनोहरा छं खँ ल्हाः धकाः उखें थुखें सर्पयाके न्यन, कोकिलके न्यन, अले बोधिवृक्ष सिमा, अशोक सिमायाके नं न्यनाच्वन। सिमायात हे तथागतपिन्सं दुःख जुयाः तथागतपिं वयाः दर्शन यानाः भगवान, व भगवानयात व बोधि ज्ञान बिल। बोधिवृक्ष सिमाय् च्वंगुलिं बोधि ज्ञान बिल। होला। इपिं जितः नं तथागतपिन्त अय् याः थें जिगु नं दुःख वेदना फुक्क ब्यु धकाः याःपिन्त नं न्यनाच्वन। आः सुनां उत्तर बी, सुनां उत्तर बी मखु। होला, नुगलय् आयो का। सुपिं न्यना स्वःसा दइ, छम्हपिं छम्ह ला खँ कनीम्ह ला दइ ला धकाः अनं वनाः जुगान्त ऋषिश्वरया ध्यान यानाच्वंगु, जोग यानाच्वंगु व कुटी दुने व दुहां वनाः थ्वयाके न्यने फयेमाली हँ। वयाथाय् दुने दुहां वनाः, व कुटी वनाः, वया थ्वक चरण चरण भ्वपुयाः बिन्ति यानाः न्यनाच्वंगु जुगान्त ऋषिश्वरया। व सिमाया क्वसनं आसन दय्‌काः आनन्दं बिज्यानाच्वंम्ह हानं मेव मेव ऋषि 16पनिसेनं वनसं दयाच्वनागु सिसाफल हि, चाकु हि आदि फलमूल कन्दमूल मेव ऋषिपन्तं ऋद्धि सिद्धि वरदान बियाव सकस्यां सेवा याकाव कपित्थ जुयाव पीताम्बर धोतिं चिनाव कुशासन याना बिज्याकःम्ह हे जुगान्त ऋषिश्वर, जिमि स्त्री मनोहरा मदयाव अत्यन्त दुःख जुयाव छलपोलयाके बिन्ति याये धकं जि वया। जि मनसं याउँसे च्वंक आज्ञा दय्‌का बिज्याहुने। मनोहरा धकं नां जुयाच्वंम्ह छलपोलं खँ ल्हाः धकं गन वन। जिगु उपरसं करुणा कृपा तयाव आज्ञा दय्‌का बिज्याहुने धकं बिन्ति याःगु चरणकमल भक्त वयाच्वन। थःबलय् जुगान्त ऋषिश्वरया मनसं करुणा चायाव सुधन राजकुमारया छ्यं ज्वनाव थनाव आज्ञा दय्‌का बिज्यात। भो सुधन राजकुमार, ख्वये मते, ख्वये मते, दँ दँ छन्त कने धकं आज्ञा दय्‌का बिज्यात। भो सुधन राजकुमार, बिज्याहुने, न्यसि बिज्याहुने। छन्हुया दिनसं जिथास वःम्ह गथिंम्ह धाःसा पूर्ण चन्द्रमा खुन्हु चन्द्रमा थेंज्याःगु चकंक ह्वाय्‌च्वंगु बांलाकागु चकंक ख्वाल जुयाच्वंम्ह उफल स्वानय् हल थें बालबालाच्वंगु श्री सूर्य थें तेज थिनाच्वंगु मिखा निरंग छिनाच्वन अजः थें च्वंगु मिखा खुसि जुयाच्वन। हानं हाकुसे च्वंगु मिखा गोल जुयाच्वंम्ह, ख्वाल स्वये मात्रं अत्यन्त प्रेम जुयाच्वंम्ह, पुष्टगु शरीर जुयाच्वंम्ह मिसा छम्हसिनं छलपोल आज्ञा दय्‌का थें नाना प्रकारया सिसाफल नयेगु त्वनेगु ज्वनाव जितः बियाव नाना प्रकारया खँ कनाव स्वर्ग भुवनसं थाहां वन धकं आज्ञा दय्‌कल। थ्व बेलस सुधन राजकुमार जुगान्त ऋषिश्वरया आज्ञा दय्‌कूगु वचन न्यनाव मनसं हर्षमान यानाव बिन्ति यात, भो जुगान्त ऋषिश्वर, मनोहराया निमित्तं अतिनं दुःख सियाव वये धुन। आव थ्व मनोहराया स्थान वनेगु गुखय् नं पतिं खः धकं आज्ञा दय्‌का बिज्याहुँ धकं बिन्ति यात। थ्व बेलस जुगान्त ऋषिश्वरं आज्ञा दय्‌कल, भो सुधन राजकुमार, छाय् मिसा छम्हया निमित्तं छाय् कष्ट सियाव वने त्यना? देशया राजा जुयाः नं पनिसेनं छु वचन धाइ व खनी व धाइ धकं बिन्ति याः बिज्यात। थ्व बेलस सुधन राजकुमार बिन्ति यात, भो गुरु जुगान्त ऋषिश्वर, छलपोलं छुगय् आज्ञा दय्‌का बिज्याना। गुण धयागु मिसा जुयाः नं मज्यू व गुणया प्रभावं मनोहरा मदय्‌कं जि प्राण रक्षा जुइ मखुत। मेव राजापनिसेनं न्ह्याम्ह स्वयाः न्ह्यागु हे धाःसां नं मनोहरा मदय्‌कं जि च्वने मखुत धकं नाना प्रकारं बिन्ति यात। थथे सुधन राजकुमारया भाखा न्यनाव थ्वयात विलम्ब याये जी मखु धकं मनसं भालपाव जुगान्त ऋषिश्वरं आज्ञा दय्‌कल, हे मचा सुधन राजकुमार, आव जिं छन्त गनानं गने मफुत बुझय् याना मजुसेंलि मनोहरा धया धकगु जिं कने त्यना। गथे धकं धालसा न्हापां न्हाचः गथेनगु भय दु धालसा सिंहयागु भय दुगु पर्वत वइ, हानं कालसर्पनं भय दुगु पर्वत वइ, हानं राक्षसया भय दुगु पर्वत वइ, हानं गिद्धया भय दुगु पर्वत वइ, कालफै निम्ह च्वनाच्वंगु पर्वत वइ, हानं सच्चाया भय दुगु पर्वत वइ, हानं अग्निया भय दुगु पर्वत वइ, थथे न्हय्‌गु पर्वत ज्वरनं भय दु। थुगु वन पुले धुसेंलि सागर समुद्र दयाच्वन। थ्व समुद्र पुले धुसेंलि अत्यन्त तःधंगु चौरखेल छगू दयाच्वन। थ्व खेलया दथुसं अति निर्मल जुयाच्वंगु तीर्थ छगू दयाच्वन। हानं दुर्म भुवनसं 700गु पर्खाल दयाच्वन। थ्वया दुने 700गु सिमा उइकाच्वन दु। थ्वया दुने 700 गुलि खाल म्हुयातःगु दयाच्वन। थ्वया दुने प्यंगू दिगसं प्यंगू ध्वाखा दयाच्वन दु धकं मनोहरां कनाव चिन्ह बियातकगु हिराया अंगुपाथि धकं आज्ञा दय्‌कल। हानं हिराया अंगुपाथि सुधन राजकुमारयात लःल्हानाबिल। थ्वबेलस सुधन राजकुमारं जुगान्त ऋषिश्वरया आज्ञा न्यनाव हिराया अंगुपाथि कयाव नाना प्रकारं विलाप यात। हाय हाय मनोहरा, हाय हाय मनोहरा धकं छपाकं गनाव गु थासं वन धकं बिसबिसनं हालाच्वन। स्वःव ग्वल ग्वल तुलाव मां विलाप यानाच्वन। थ्वबेलस जुगान्त ऋषिश्वरं सुधन राजकुमार विलाप याकू च्वंगु सया मफयाव थःगु जोगासनं दनाव सुधन राजकुमारयात कपालसं ज्वनाव आज्ञा दय्‌कल, भो मचा सुधन राजकुमार, छाय् हताश चाया? हताश चाये मते, चित्त धैर्य याव। थ्व निरञ्जन वनसं थ्वया वास लायेगु च्वंगु वासः दुव माला हुनि धकं थ्वबेलस थन मनोवाञ्छा पूर्ण जुइ धकं आज्ञा दय्‌का बिज्याःगु जुल। थथे जुगान्त ऋषिश्वरया आज्ञा न्यनाव विलाप यानाव दिनाव वनान्तरसं वनाव सुधन राजकुमारं वासः माला जुइ धकं वासः माला जुल। थ्वबेलस विष लायेगु वासः, यश लायेगु वासः, अग्नि शान्ति यायेगु वासः, नाना प्रकारया वासः माला लुइका हयाव जुगान्त ऋषिश्वरया आश्रमं वयाव बिन्ति यात, भो गुरु, छलपोलया आज्ञा वचन थें दक्वनं वासः माय्‌का माला लुइका हये धुन धकं बिन्ति यात। थथे सुधन राजकुमारया बिन्ति न्यनाव सुधन राजकुमारं बिन्ति न्यनाः व पुनर्वार ऋषीश्वरं आज्ञा दय्‌कल, हे क्षेममचा सुन, राजकुमार कुथि भय दक्वं टरे जुया वने व धुन अप्सरागणपनिसं दृष्टं लकका वइ। थ्व बेलस सुवर्णया घलसं थ्व हेराया अमु पाथि कुतका ब्यू। थ्व बेलस मनोहरा नापलाये दइ धुका। थ्व बेलस नं 40 जोजन दयाच्वंगु, 32 जोजन दयाच्वंगु दुन भुवनसं वनाव छं कार्य सिद्ध याना वये फयेमा धकं आशीर्वाद बियाव झुलि मिचा छपानं अधिष्ठान यानाव हनं थ्व झुलि मिचासं सकतानं तयार जुयेमा धकं आज्ञा दय्‌काव सुधन राजकुमारयात लःल्हाना बिल। हनं आज्ञा दय्‌कल, भो सुधन, छ वनेत थुगु लनं हुँ धकं पाद प्रस्थान यानाकाव बिज्यात। थ्व बेला सुधन राजकुमार जुगुन्त ऋषीश्वरया आशीर्वाद शीर्षं फयाव मंगल वचन न्यनाव सुधन राजकुमारं अननं दुर्लभ भुवन स्वस्ति गमन यानाव बिज्यात। आः सुधन राजकुमार गुलि जक यःमरि, आः फुक्कं खँ कन जुगान्त ऋषीश्वरया। अय्‌नं छम्ह खँ ला छं। जिमि मनोहरा नांजाःया च्वंच्वंम्ह, थथे बांलाःम्ह, थथे च्वंम्ह, सँ थथे च्वंम्ह, मिखा थथे च्वंम्ह, पाः थथे च्वंम्ह, तसिं थथे च्वंम्ह, थुलि थुलि दु या धकाः फुक्कं खँ कंसिनि। व जुगान्त ऋषीश्वरं छं धाःथें न्यय्‌गू चापु हि, हला, स्कन्दमूल, वनय् स्कन्दमूल फल। अय् फुक्कं ज्वना वयाः जिथाय् वयाः थन खँ कनाच्वंगु। धन्दा कायेम्ह व दुर्ग भुवनय् वंगु खः, थःगु छेँय् वंगु खः, छं धन्दा कायेम्ह धकाः वइत खँ कन, आः खँ न्यने धुन ला दुर्ग भुवन ला वनेमाल। सुं धाइगु दु ला धयाबिज्याहुँ धकाः धयाः व सारा सम्पूर्ण खँ वृत्तान्त खँ न्यनाः बिन्ति यानाः व फुक्क खँ न्यनाच्वन जुगान्त ऋषीश्वरया। अले न्यनाच्वन व, आः छन्त फुक्कं खँ कना का, थन ला न्हय्‌गू पर्वत दयाच्वंच्वंगु दु। पहिला सिंहया भय दुगु पर्वत, अले काल सर्पया भय, अनं चाहिँ फैया भय, सर्पया भय, राक्षसीया भय, गृध्रया भय, अले मि च्यानाच्वंगु पर्वतया भय दइगु। थ्व भय दइच्वंगु पर्वत पुलाः वना, अले अनं लिपा समुद्र वइ। व समुद्र नं पुलाः वना, आकाशं वना। व नायः न्हापालाक तःधंगु ख्यः छगू वइ। व ख्यलय् अन छ अन थ्यंकाः हुँ। अले अन थ्यन धाःबलय् व दुर्लभ भुवन थ्यन। अन हुँ धकाः धाःबलय् ज्यू धकाः। आः छु याये वनाः नं हला। अझै ख्वया ख्वया बिन्ति याना। थन वनेत ला वासः माल, यश लायेगु वासः, विष लायेगु वासः, अनेक प्रकारया वासः, तन्त्र मन्त्र विद्यात याना वनेगु। वनेत दःसा बीमाल, वरदान बीमाल धकाः व उगः फ्वनाः हयेकाः हनाच्वंच्वं व जुगान्त ऋषिनं माया यानाः कासा छन्त का धकाः। अन वनय् दुने दक्वया वासः धकाः अन वनय् दुने वासः धकाः कन। अय् वासः नं फुक्क वनय् दुहां वनाः मालाया यश लायेगु वासः, च्यान्हु मजुइगु वासः, च्यान्हु मजुइगु वासः, चुलु मजुइगु वासः, मि शान्त यायेगु वासः, अनेक प्रकारया वासः दु। व वासः फुक्क माल। अय् वासः फुक्कं मालाया, जिं वासः फुक्कं मालाया नं का धकाः अले छन्त हेराया अमोपाः छपाः नं बियाच्वंगु दु, थ्व खः धकाः स्व धकाः हेराया अमोपाः नं, हेराया अमो नं काल। गेना वनेसा लाले आः छ थन वना, तत्तिं वना, अन व गुखः ख्यलय् तीर्थ दु, व तीर्थय् वना, अन गुखः व मनोहरा रानीया म्वःल्हुइत न्हिं न्हिं लः काः वने। मनोहरा अप्सराया न्हिं न्हिं म्वःल्हुइमाः, अप्सराया म्वःल्हुइमाः। अले व म्वःल्हुइत अन लः काये फइ, अले लः काये फइ। सतीपिं वयाः लः काः, लः काःबलय् व अमु व घलय्, लः जाःगु घलय् क्वखां जू। अले छं नापलाये दइ। अन 40 ध्वाखा दु अन। 40 ध्वाखा 32 जोजन म्वःल्हुयागु दु, खाल म्हुयातःगु दु। छसाकिं नं लखं चाःहुला च्वंच्वंगु दु। अन न्हय्‌गू टाइगर सिमा दु, सिमा दु, न्हय्‌गू सिमा दु। अन नं पिहां वनाः 40 ध्वाखा दु, 40 ध्वाखा नं दुहां वनाः तिनि, अन दुर्लभ भुवन तिनि, दुर्लभ भुवनय् अले अन दल। अय् फुक्क खँ कना धुंकूगु छन्त जिं आः कन नं का छ वने हुँ, छन्त थुलि छन्त धकाः धयाः झुलिमिचा चिन्तामणि झोला, मनोनुगरं छु चाहे जुल व हे लिकाये ज्यूगु अय् चिन्तामणि झोला। अय् झुलिमिचा छगू अधिष्ठान यानाः व ऋद्धि सिद्धि वरदान काकल झुलिमिचा छगू नं छन्त झुलिमिचा नं झुलिमिचा नं कयाः आशीर्वाद का, का मचा छं मनोहरा नापलानाः ब्याहा यानाः ज्ञान याके। आशीर्वाद बियाः पाठ थन हुँ धकाः उइत छ्वःगु जुल। जुल हला। आः व सुदन राजकुमार आः थौं 2 बजे जूगु जुल। सुदन राजकुमार पाक प्रस्थान यानाः अनं वंगुथाय् तक थ्यंके हला। सुदन राजकुमार आः थौं कन्हय् कन्हय् माली, थौं नं दत मखु ला। कन्हय् व कंसिबलय् सुदन राजकुमार सी, खःसा कन्हय् सी, खःसा कंसि सी, सुदन राजकुमार। सुदन राजकुमारया आः झी भगवान बुद्धया न्हापाया झीसं गुलि नं थ्व बाखं न्यनाच्वनागु न्हापाया भगवान बुद्धया पूर्वजन्मय् वसपोलं पराक्रम क्यंगु। पराक्रम ला वीर्य क्यंगु। दान, शील, क्षान्ति, सह यायेगु नं गुण मदु, दान पारमिता पूर्ण यायेगु, मिशन पारमिता पूर्ण यायेगु। सह यायेगु धकाः मणिचूड राजाया नं वीर्य पारमिता क्यंगु, पराक्रम क्यंगु, पराक्रम क्यनाः द्यःपिन्त पराक्रम क्यनाः दक्वसितं च्याका काःगु। अय्‌जुयाः भगवान बुद्धया थासय् चतुर महाराजया आठम स्वयं चतुर महाराजपिं धकाः सत्पुजा याःबलय् व चतुर महाराजपिं धकाः यक्ष राजा जुल, बौपाः तयेमाः। अले तयाः, बौपाः तयाः तयेमाः। आदिमाथाय् राजापिं पियंगु ला, चैत्य, चैत्य स्व ला, थन वने व चैत्य दु, चतुर महाराजपिं चैत्य दु। चतुर महाराजपिं बेगे च्वं, अय्‌पिं चतुर महाराजपिं, अय्‌पिं चतुर महाराजपिं, इमिसु बारे इमित च्याका काःगु। आः झीपिं धइपिं ला गय्‌पिं, थ्व दक्वं सीकाः च्वनाच्वनागु ला थौंया जाय्‌के ला। आः झीपिं ला यात्रा यानाच्वंपिं, गन यात्रा यानाच्वना ला? जरा मरणया, जन्म व मरणया यात्रा यानाच्वना। जन्म व मरणया यात्रा। जन्म जुइबलय् यात्रा सुरु। मरण मजुइबलय् यात्रा सुरु। यानि कि झीसं टिकट काटे यानाच्वना। गनया टिकट काटे याना? यात्रा, जन्म मरणया तकया टिकट कयाः यात्रा। गुलिया टिकट, गुलि तक च्वने टिकट? वर्ष 2 दँ, 3 दँ, 5 दँ, 4 दँ, 10 दँ, टिकट 100 दँ तक नं झीसं च्वने यात्राके च्वनावने। अन झी वना थासय् भिसा लगे जुल, 100 दँ भिसा। वया बिचय् अन झीसं चाहिँ कर्म यानाच्वना। झीसं व यानाच्वंगु कर्म यानाच्वंगु थासय् गुलि नं झीसं कर्म याइ, मला। कर्म यायां यायां झीगु भिसा 70 वर्ष, 70 वर्ष छन्त नि बेकार या, लगे जुयाच्वंगु भिसा लगे जुयाच्वंगु व 71 वर्ष पुलां व मखु, मला। का, का, मखु, का, का, भिसा फेर मखु, का हुँ, व हे कपु छिना, हुँ, छ, हुँ, हुँ। धकाः व पितिना छ्वये मानि, मला। थासं पितिना छ्वये, तुन मुइला, का, को, पितिना, पितिना छ्वये मानि। तुरन्त हे को पितिना, खोक्रे, खोक्रे याना, मा, मा, जि मखु नि, जि मा, न्यापु थासं नं, को, को, को पितिना, पितिना, सासी, सासी, हे, व मानि। अयो, यात्रा हे लगे। व टिकट, गन व टिकट हाले, खिउँसे तुं थासं, बाराक गन, हला, यात्रायु थाय्, सिसायु ल्वके, हला, भ्वंयु ल्वके, ब्यांचु ल्वके, बखुंयु ल्वके, मागयु ल्वके, झी ल्वके, ठ्याक्क मनुष्ययु ल्वके, झीपिं ल्वके। झीपिं मनुष्ययु ल्वके यात्रा यानाच्वंगु। मनुष्ययु ल्वके यात्रा नं फरक फरक थासय् झीसं यात्रा यानाच्वंगु। फरक फरक थाय्, फरक फरक हे झी गुगुं यानय् बसय् च्वंगु, गुगुं मेमेगु हिन्दूयु, क्रिश्चियनयु, मुस्लिमतयु यात्रायु बस अलग अलग जुयाच्वनी, तर वनेगु गन्तव्य व हे छथाय् थासय् खः। तर अय्‌सां नं निर्वाणय् प्राप्त जुइगु किसिमं जन्म मरणयु व यात्रा हे म्वाःक निर्वाणयु पथ वनेगु थ्व खः धकाः भगवानं धयातःगु। जन्म मरण छुटे जुइके वनेगु यात्रा थ्व हे खः धकाः निर्वाण थन थासय् वनाः व जन्म मरण छुटे जुइ फइ। अकिं थ्व जन्म मरण छुटे जुइके लागि थ्व यात्रायु टिकट थ्व खः, थ्व यात्रायु व्यवस्था थ्व खः, थ्व यात्रायु व्यवस्था थें छिमिसं यायेमाःगु कर्म थ्व खः। थथे यात धकाः धाल धाःसा निर्वाण छुं थ्यनी धकाः धया। व गु खः भगवानं नके झीत गु धयाबिया क्रम याना। व यात्राय् वनेबलय् झी उखे नं थुखे नं मलाक मध्यम मार्ग धकाः आर्य अष्टाङ्गिक मार्ग। आर्य अष्टाङ्गिक मार्ग गु खः नं, व नं चाहिँ आर्य अष्टाङ्गिक मार्ग। 10 अकुशल झीसं याये मयल। झी अकुशल झीसं त्वःते माल। व यात्रा वनेबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्ग। सप्त चतुर्थी बोधिपाक्षिक धाःगु धर्म। उके बिचय् यायेमाःगु कर्म त थ्व खः। थ्व कर्म त याना वन धाःसा व जन्म मरणया गु माली मखु, छिपिं निर्वाण पदय् थ्यनी, छिपिं जल्ल थिना जुजुगु बांलाःगु आनन्दगु मोक्षयागु थासय् छिपिं थ्यनी। ताकि थन चाहिँ खिउँसे च्वनाच्वंगु न्ह्याबलें मरण जुइ नायः गन धाःसा हाकुसे च्वंगु, खिउँसे च्वंगु, गन गन लात, गन लात, लाःगु थाय् खुन्हु हे मस्यू, यात्राया टिकट कायेत, ए, जि थन वने माल का, वा वने माल धकाः यक्व यक्व हालाच्वंच्वंसां फ्याः टिकट कायेगु, व टिकट कायेत स्वात्त धायेक झी गन च्वंगु ला, खिचा यदि फ्याक्क ल्वःके। कायेत लागि खिचा जुयाः न झीसं कर्म याये फइ, न छुं याये फइ, न माकः फसा, न धुकला। अयो पशुया लोकय् लाःगु न्ह्यागु नं छुं याये फइ मखु, मनुष्य लोकय् ठ्याक्क लानाच्वंगु टाइमय् झीसं सीकाः झीसं चाहिँ यात्रा याना। आः थ्व लोकय् कम से कम छुं न छुं सीकाः थ्व झीसं यानाच्वंगु कर्म, यानाच्वंगु पुण्य भगवानं यानाच्वंगु व लँया व पुण्य व जाज्वल्यमान थिनाच्वंगु पुण्य मत। व मत गु खः झीसं च्यानाच्वंगु देवजाति, व च्यानाच्वंगु मत हे झी हे खः। च्यानाच्वंगु व मत चाहिँ झी खः धकाः झीसं। व मतयापाखें झीसं गु खः जः कयाच्वंगु। बुराबुरी जुयावंसा व जः ला वयाच्वनी, सिति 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 च्वनी, सिति सिति च्वनी। अले व जः चाहिँ भचा मदयेमाः, व जः दतले उके तेज, उके ज्याकाय् जू। उके चिकं थपा, थप, थपा, थप यानाच्वंसा व जः वयाच्वनी। व चिकं थपय् मयाकि व जः ला मदया फक्वसि मला। अले उके छुं हे याये मखु, मत च्यानाच्वंतले, मत च्यानाच्वंतले उके न्ह्यागु हे याये। छु याये धाःसा उके तेज पिकनाः सारा अन्धकार फुका बी नं जुइ। व मतयापाखें व तेज च्यानाच्वंतले व मतयापाखें विध्वंस नं याये। हला, मत मि च्याकाः ध्वंस, मि च्याकाः फुकाः ध्वंस नं याये। अले मनूतय् गु खः, च्यानाच्वंगु मनू नं भिंगु ज्या यात यंकल, हला, छुं मयासें यात धाःसा झीसं गु बांबांलाःगु कार्य मेमेपिन्त नं यायेमाःगु, अझ नं यायेमाःगु, परोपकार यायेमाःगु यायेगुसा तं पिकनाः ध्वंस याये धाःसा तं पिकनाः ध्वंस नं याये, हला, बम मिका बी ला, छु याये, हरेक याये, अयो ज्याखँय् लगे जुयाः वल धाःसा विध्वंस नं याये। अय्‌सा भिंगु कार्य लगे यायेगु लागि, निर्वाण पदय् लाका यंकेया लागि भगवानं क्यनाबियागु आर्य अष्टाङ्गिक मार्ग, चतुरार्य सत्य खंकाः व क्यनाबियागु। उके मध्ये वनेगुलिं झीत हरेक किसिमया ध्यान, अले व ध्यानय् झीसं च्वना यंकाः व ध्यानयात बल्लाका यंकेत, समाधियात बल्लाका यंकेत झीसं ध्यानय् च्वंच्वं समाधियात बल्लाका यंकेत झीसं ध्यानय् समथ ध्यान, ध्यानय् च्वंच्वं व समथ ध्यानं ठ्याक्क छुटे जुयाः विपश्यना ध्यानय् वनाः विपश्यना ध्यानपाखें झीके दयाच्वंच्वंगु धर्म, कर्म, पुण्य, प्रखण्ड, थ्व पञ्च कुल चतुर्महाभूत, हला, पञ्चस्कन्ध सारा सम्पूर्ण व विपश्यना ध्यानपाखें झीसं स्वये। छेँ छेँय् छु जुयाच्वंगु, छेँ छेँय् परिवर्तन जुयाः प्रतीत्यसमुत्पाद फुक्कं झीसं स्वये। अयो फुक्कं स्वये लागि झी ध्यानय् च्वनेमाःगु। थ्व झीसं कर्म त यात, झीसं पञ्चोपचार पुजा धकाः, पञ्चोपचार पुजा न्यागू प्रकारं पुजा याकातःगु छु, छिमिसं थ्व पञ्चस्कन्धया बारे स्यू। थ्व पञ्चस्कन्ध धयागु झीके दयाच्वंगु पञ्च इन्द्रिय, पञ्च स्कन्ध बने जुयाच्वंगु थ्व। धकाः अयो दक्व सीके धकाः धयाबियाच्वंगु आः थौंया थन हे सिधय्के फयाम्ह सिधय्काः अले थ्व झीगु बारे, यात्राया बारे कनाच्वंगु जरा मरण, व बिचय् जुयाच्वंगु दुःख, रोग, व्याधि, अयो किसिमं मदय्कातय् लागि न्यनादिसँ हला। झीगु नेवाः एफएम हे सम्पूर्ण गु न्यनाच्वंपिं श्रोता हला। अकिं गुलिं नं न्यनाच्वंपिन्त नं धन्यवाद। न्यंपिन्त नं फुक्कसिनं भगवान स्वयम्भू हाकःपिं भगवानयागु आशीर्वाद लगे जुइमा, अन व्रत च्वंपिन्त नं सकसिनं लगे जुइमा। गुलिं नं व्रत च्वंपिं, गुलिं नं बाखं न्यंपिं, थुपिं दक्वसिनं छेँय् च्वंपिं जःपिं सकसिनं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, याःगु याकःगु पुरे जुइमा, थुकिया पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्य द्वारा महामारी जुयाच्वंगु देशय् संसारय् महामारी शान्ति जुइमा, ग्वाहालि याःपिं भाइपिं, थ्व नेवाः एफएम भाइपिं, ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला धनुर्धरपिं, ग्वाहालि याःपिं युवा परिवार, सकसिनं धन्यवाद। ज्ञानमने रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्येव अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्येव अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्येव अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। यो लकडाउन टाइमय् सारा समस्या जुल। न्यना हे दिल थौंया बाखं झीसं सुन्दर राज नाप मनोहरा अप्सराया बिचय् चाहिँ विवाह जूगु खँ न्यनागु जुल। थौं चाहिँ मनोहरा राजकुमारीया निंतिं चाहिँ सुन्दर राज नाप युद्ध संग्राम याःगु, व युद्ध संग्राम त्याकाः वंगु अवस्थाय् मनोहरा अप्सरायात मल्वःगुलिं पत्नी वियोगय् मनोहरा राजकुमारीयागु वियोगय् सकल प्राणीत न्याना जूगुलिं थःगु विराम याना जूगुलिं चाहिँ लिपा जुगान्त ऋषिश्वर चाहिँ झी थ्व सुन्दर राजकुमारयात मार्ग प्रदर्शन याःगु, अले उकिया बारे वृत्तान्त कःगु अवस्थाय् बाखं तक थ्यंगु बाखं थ्यंगु जुल। थौंया निंतिं थ्व बाखं न्यनादीपिं स्वयादीपिं सकसित सुभाय् देछासें चाहिँ जितः थन बाखं न्यनादीत, अले कनादीत स्वयम्भू बाखं न्यनादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया पासा कक्षया साथै स्वयम्भू युवा परिवार, अले बाखं कनाबिज्याःम्ह गुरुजु अशोक बज्राचार्ययात यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः एफएम पाखें प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं जितः ग्वाहालि यानादीपिं भिडियो पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह कुमार महर्जन, अथे हे स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, युनिक शाक्यलिसें जिं सरस्वती महर्जन, नमस्कार यानाच्वना। थ्व बाखंयात हाकनं सुथसिया 8 ताः निसें 9 ताः तक न्यनादीत इनाप यासें थौंया निंतिं बाय्। सुभाय्, जय धर्म।